मंगलम्, ओंकार मंगलम्, गुरु मंगलम्, गुरुवार मंगलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सत गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत। रब दा ए सरूप मैनूं वेख लैण दे, रब दा ए सरूप मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनूं वेख लैण दे। एह् तां माली बन के आया, मैनूं वेख लैण दे। जित्थे सतगुरु चरण टिकाए, जित्थे सतगुरु चरण टिकाए, डुबदे पत्थर भी तर जांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। तारण वाला आया, मैनूं वेख लैण दे। एह् तां तारण वाला आया, मैनूं वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जाए, गुरां दी महिमा गाई न जाए। त्रिलोकी इत्थे झुक जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा ज्योति सरूप मैनू वेख लैन दे। रब दा ज्योति सरूप मैनू वेख लैन दे। मैनू वेख लैन दे। मत्था टेक लैन दे। मैनू वेख लैन दे। मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरिओम, हरिओम, नारायण, नारायण। हरिओम, नारायण, नारायण। हरिओम, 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 नारायण। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति। पूजा मूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। शिव महापुराण की जय। की जय। जयकारा शेरां वाले दा। ओ सांचे दरबार की जय। कभी फुर्सत हो। सूखा सूखा दिया हमें मांस का भोग लगा जाना। कभी फुर्सत जगत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें मांस का भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मैं कहता वहाँ बैठ के माँ, इन बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें मांस का भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जयकारा माँ शेरां वाली दा। श्री राधे, हरि बोल। जय हो। ना सत्र चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में तार उजड़ी। ना छत्र चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में सितार उजड़ी। ना पेड़े बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाई खड़ी। ना पेड़े बर्फी ना मेवा है माँ, बस श्रद्धा से नैन बिछाई खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें मांस का भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जयकारा मां शेरां वाली दा। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर तुम्हारा हूँ। तू भाग्य जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। मैं दोषी हाँ तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। ले लो सतसंग मिठियां गलेरियां, ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। कोई कर्मां वाले होणगे, कोई भागां वाले होणगे। साडे गुरां जी ने लाइयां ने देरियां। साडे गुरां जी ने लाइयां ने देरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। हरि बोल। रोज रोज सतसंग आंदे। जेह्ड़ी रोज रोज सतसंग आंदी। ओ जेह्ड़ी रोज रोज सतसंग आंदे। जेह्ड़ी रोज रोज सतसंग आंदी। ओह् तां मंगियां मुरादां पांदे। ओह् तां मंगियां मुरादां पांदी। भामें आन मुसीबतां बथेरियां। भामें आन मुसीबतां बथेरियां। दिल सतसंग मिट्ठियां गलेरियां। दिल सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल श्री राधे। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। लोक सुत्ते ते मैं हां जागदे। लोक सुत्ते ते मैं हां जागदे। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ लोक सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ पावां हर गली दे विच फेरियां। पावां कुंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होणगे, कोई कर्मां वाले होणगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां ढेरियां। साडे गुरां जी ने लाइयां ने ढेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। श्री राधे। मीठी मीठी ताली बजाते हुए बड़े भाव से श्री राधे। हरि ऐ सिया राम नूं। ओ बंदे छड्ड दे तूं ऐशो आराम नूं। ओ तूं तां जप लै प्रभु दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओ बंदे छड्ड दे, हरि बोल, तूं ऐश आराम नूं। ओ बंदे छड्ड दे तूं ऐशो आराम नूं। ओ तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओ भावें आन मुसीबतां बथेरियां। भावें आन मुसीबतां बथेरियां। कर लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। जय हो। हरि बोल। हरि बोल। बंदे अंत समां तेरा आएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। ओ बंदे अंत समां तेरा आएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। भां कुंज गली दे विच फेरियां। भां कुंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गुलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गुलेरियां। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तीर्थराज प्रयाग सूत जी महाराज 88,000 ऋषि मुनियें शिव महापुराण दी कथा सना दे और ब्रह्मलोक विच विधाता ब्रह्मा नारद गी कथा सना दे। हिमालय दे उप्पर नंदीश्वर, शिवगण नंदीश्वर, सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार गी कथा सना दे। सूत जी कहते हैं, ऋषियों, 12 ज्योतियें लिंगें च इक ज्योतिलिंग त्र्यंबकेश्वर होए। बोलो त्र्यंबकेश्वर भगवान की जय। ओह् जेह्ड़ा त्र्यंबकेश्वर ज्योतिलिंग ऐ, ओह् साढ़ा नासिक गोदावरी दे कंढे। ज्योतिलिंग दा मतलब कि आप शिव प्रकट होए जित्थे जित्थे ज्योति रूप च। एह् 12 ज्योतिलिंग ने साढ़े। ओह् ज्योतिलिंग और ओह् गोदावरी नदी कुस दी खातर गौतम ऋषि ने गोदावरी नदी गी इस धरती पर लेआंदा और त्र्यंबकेश्वर भगवान गी भी गौतम ऋषि ने लेआंदा। गौतम ऋषि दी तपस्या पर खुश होइयै ते ओह् ज्योतिलिंग उत्थे आए, कन्नै गोदावरी। गोदावरी जेह्ड़ी ऐ गंगा कोलू पैह्ले आई, तां इसी वृद्ध गंगा आखदे। भागीरथी गंगा कोलू पैह्ले गोदावरी नदी आई दी, इसी तां वृद्ध गंगा आखदे। आखदे गौतम ऋषि दा आश्रम हा नासिक दे विच, हिमगिरी पर्वत दे उप्पर। उत्थे 12 साल लेई काल पेई गेआ, बरखा बंद होई गेई, हाहाकार मची गेई। सारे जीव जंतु प्राणी प्यासे भुक्खे मरन लगी पे। ते जेह्ड़ा संत होंदा ऐ, उसदा अवतार गै इस लेई होए दा होंदा ऐ। एह् पासा आवाज आवा दी इद्धरा, इद्धरा घट्ट ऐ, एह् ठीक। उस्सै समें कुतै जल निं रेहा, हाहाकार मचन लगी पेई। ते गौतम ऋषि ने वरुण देवता दी तपस्या करियै, हून चाहिए आवाज, बंद करी ओड़े दा हा। गौतम ऋषि दी तपस्या करियै गौतम ऋषि ने इक कुंड प्रकट कीते दा हा, तलाऽ। ओह् तलाऽ सुकदा गै नेईं ही, भामें जिन्ना मर्जी काल पौंदा। ओह् कोई देवतें दा वरदान ऐ। बाकी सारे सोका पेई गेआ, कुतै अन्न जल निं रेहा। पर गौतम ऋषि दे आश्रम विच जेह्ड़ा ओह् तलाऽ हा, ओह् निं सुक्केआ, ओह् उ'ऐ लेआ रेहा। सारे ऋषि मुनि ब्राह्मण अपनियें पत्नियें समेत गौतम ऋषि दे आश्रम च आई गे सारे। सारी जनता, पक्षी पक्षु जिन्ने भी ऐ हे, सब उस महात्मा दे आश्रम च आई गे, भई इत्थे पानी ऐ। गौतम ऋषि साधु हू, साधु दा हिरदा जेह्ड़ा होंदा, ओह् बड़ा विशाल जेहा होंदा। गौतम ऋषि ने आखेआ कि सारे लोक इत्थे आई जाओ। कन्नै उत्थे खेती भी लाई दी ही गौतम ऋषि ने, उत्थों खाने भी कुछ लब्भी जाना ते पानी पीने भी लब्भी जाना। साढ़े घरें दे दो चार बंदे आई जान ते अस नक्क टेढ़ा कर लेई पौने आं कि कदूं जान। पर गौतम ऋषि ने उसलै सारी सृष्टि गी आसरा दित्ता। ओह् कुंड सुकदा नहीं ऐ, भामें जिन्ना मर्जी काल पौंदा। इक दिन जेह्ड़े बाकी ब्राह्मण हे ना, ऋषि मुनि, उं'दे मन च ईर्ष्या पैदा होई। ईर्षा जेह्ड़ी ना, एह् बड़ा बड्डा अवगुण ऐ इंसान दे बिच। ईर्षा बंदे गी अंदर मैला करी ओड़दी। ईर्षा होंदी इक दूए कन्नै जलना, एह् बहुत बड्डा गंद ऐ इंसान दे अंदर। ईर्षा गी कोढ़ आखेआ कि जि'यां कोढ़ा कन्नै इंसान जलदा ना, इ'यां ईर्षा कन्नै बंदा अंदरा जलदा रौंह्दा। ईर्षा इक बड़ा बड्डा अवगुण ऐ। बाकी जिन्ने ब्राह्मण हन, उं'दे अंदर ईर्षा पैदा होई कि यार, अस बी ब्राह्मण आं, पर गौतम ऋषि दी महिमा बड़ी होई गेई, गौतम ऋषि दा मान सम्मान बड़ा होई गेआ, गौतम ऋषि दी चर्चा सारा संसार गान लगी पेआ। केईं बारी अस कुसा दी तरक्की गी दिक्खियै जलन शुरू होई जंदे। ओह् कोई खरी गल्ल निं ऐ, ओह् बड़ी भैड़ी चीज ऐ, ओह् सानू अग्गें निं बधन दिंदी। जे अस कुसा दी तरक्की गी दिक्खियै ते अपना अवगुण दिखचै, यार, इन्न कोई पुन्न कीते दा होना, इन्न कोई दान पुन्न कीते दे होने, इन्न कोई तपस्या कीती दी होनी, तां करियै साढ़े कोल बड्डा यार ऐ, तां इसी मता मान सम्मान मिला। उल्टा अस अपना अवगुण निं दिखदे, उल्टा ओह्दियां गलतियां दिक्खन लगी पौन्ने आं, जेह्दे कन्नै साढ़ा सारे मार्ग बंद होई जंदे। इक दिन केह् होआ, सारियां ऋषि पत्नियां उस कुंड च पानी लैन गेइयां ते पानी भरा दियां हां। उद्धरा गौतम ऋषि दे चेले बी I गे ते गौतम ऋषि दे जेह्ड़ी पत्नी ही ना हल्या, उन्न आखेआ, "भई पैह्ले पानी सानू भरी लैन देओ, कैली कि महात्मा होरें पूजा करनी।" ओह् जेह्ड़ियां बाकी आह्लियां ब्राह्मण पत्नियां हां, ओह् जलन लगी पेइयां। उ'नें जाइयै अपने घर आह्लें गी सनाया ते साढ़ी बेइज्जती होई गेई। तुस बी जप तप करदे ओ, तुस बी गायत्री मंत्र जपदे ओ। ब्राह्मण सारे कट्ठे होए, उ'नें आखेआ, "कुसा चाल्ली गौतम ऋषि पर कलंक लाना, कुसा चाल्ली एह्दे पर असें कलंक लाना।" सारे ब्राह्मणें कट्ठे होइयै प्लान बनाई लेआ कि गौतम ऋषि दे उप्पर कुसा चाल्ली कलंक लाना ऐ, एह्दा मान सम्मान जेह्ड़ा होआ दा ऐ, ओह् नेईं होना चाहिदा, एह्दी जेह्ड़ी बड़ी मान बडयाई होआ दी, ओह् नेईं होनी चाहिदी। सारे ब्राह्मणें गणेश भगवान दा पूजन करना शुरू करी ओड़ेआ। गणेश भगवान गी उ'नें प्रकट करी लेआ। गणेश भगवान आखन लगे, "बोलो ब्राह्मण देवता, मिगी किस लेई बुलाया?" ब्राह्मण आखा दे, "महाराज जी, तुस कुसा चाल्ली गौ बनो ते गौतम ऋषि दे खेतरा दे विच चरो, ते गौतम ऋषि जे गौ गी परे करन आग ते गौ मरी जाग ते एह्दे पर कलंक लग्गी जाग।" गणेश भगवान ने समझाया सारे ब्राह्मणें गी, ऐसा नहीं करना। जेह्ड़ा कोई तपस्वी बंदा, पूजा पाठी बंदा होवे, ओह्दे पर कदें कलंक नहीं लाना। जेह्ड़ा बंदा कुसा पर कलंक लांदा ऐ, जिन्ने ओह्दे अत्थरू बगदे न, इन्ने 1000 साल बंदा नरक विच वास करदा ऐ। जेह्ड़ा कुसा दे उप्पर झूठा कलंक लाई ओड़दा, ओह्दे जिन्ने अत्थरू बगङन, इन्ने गै 1000 साल ओह् नरक च वास करग। एह् गणेश भगवान ने समझाया ब्राह्मणें गी, भई कदें बी कुसा पर कलंक नहीं लाना झूठा। हुन ब्राह्मण आखन लगे, "असें महाराज थुआड़ी पूजा कीती दी ऐ, तुसें साढ़ी मन्नने पौनी।" ते देवता भी भई केईं बारी बंधन च फसी जंदे। उस्सा समें गणेश भगवान इ'यां दुबली पतली गौ बनी, माया कन्नै गौ बनाई, गणेश गै बनी, इ'यां सुक्की दी गौ। ते ओह् गौतम ऋषि दे खेतरा विच चर लगी पेई गौ। हरा हरा खेतर। ते गौतम ऋषि ने सोचेआ, गौ खेतर निं जुआड़ी ओड़े। गौतम ऋषि ने इ'यां गवा गी इक तीला लेआ ते इ'यां लाया, भई परे हट, ते ओह् गौ गई मरी। ब्राह्मण सारे चोरी चोरी दिक्खा दे हे। उ'नें गौतम ऋषि पर कलंक लाई ओड़ेआ कि जा, तू गौ मारी ऐ, तू गौ हत्यारा, अज्ज दे बाद च तुगी इत्थै रौह्ने दा कोई हक निं ऐ। ओह्दा गै आश्रम, उसदा आश्रम उन्न गै शरण दित्ती, लेकिन उस उप्पर गै कलंक लाई ओड़ेआ सारे ब्राह्मणें। जिसलै कलंक लाई ओड़ेआ ना, ते उस्सै मौके गौतम ऋषि जेह्ड़े हे, महाराज जी, बेचारे हैरान होई गे कि मेरे कोल गौ मरी गेई। ते ओह् गौ ते है गै निं ही, ओह् गणेश दी माया हा। गणेश गी ब्राह्मणें प्रसन्न कीते दा हा। जिसलै ओह् गौ हत्या होई गेई, सारे ब्राह्मण आखन लगे, "भाई, एह्दा मूंह निं दिक्खना, इसी बलादरी चों बाहर कड्ढी ओड़ो, एह्दे कोल गौ हत्या होई गेई ऐ। जे अस इत्थै इसी को रक्खने आं, ते साढ़ा बी जेह्ड़ा धर्म कर्म ऐ, ओह् निष्फल होई जाना।" गौतम ऋषि पर झूठा कलंक लग्गी गेआ। जिसलै झूठा कलंक लग्गी गेआ, ओह् बेचारा तपस्वी महात्मा हा। उन्न आखेआ, "भई ब्राह्मण देवता ओ, मिगी रौह्न देओ, पर मेरे उप्पर कोई डन्न लाओ।" सारे ब्राह्मणें आखेआ, "जा, तू सारी पृथ्वी दी पैह्ले परिक्रमा कर, सारी पृथ्वी दी परिक्रमा करियै 1 करोड़ शिवलिंग दी पूजा कर।" मिट्टी दा शिवलिंग, जेह्ड़ा पार्थिव लिंग होंदा ऐ, 1 करोड़ मिट्टी दे शिवलिंग दी पूजा कर, सारी पृथ्वी दी परिक्रमा कर, फिर गंगा न्हौगा ते तुगी गौ हत्या दे पाप कोलू तुगी मुक्ति मिलग। हून गंगा ते इत्थै है गै नहीं, गंगा ते स्वर्ग विच है। एह् गौतम ऋषि ने गंगा लेआंदी दी, जेह्ड़ी गोदावरी गंगा ऐ, पंचवटी आह्ली गंगा, एह् गौतम ऋषि दी देन ऐ। तपस्या कन्नै उन्न गंगा बी लेआंदी ते त्र्यंबकेश्वर भगवान गी बी लेआंदा। अपने तपोबल कन्नै शंकर भगवान गी प्रकट करी लेआ। गंगा गी जिसलै शिव जी प्रकट होई गे ते गंगा होनी गै होनी ऐ, क्योंकि गंगा दे अग्गें गै ओह्दे जटें च। जिसलै ब्राह्मण बड़े खुश होए, भई बाबा जी असें कड्ढी ओड़ेआ, ओह् बेचारा कुतै प्हाड़ी उप्पर जाइयै ते उत्थै तप जप करन लगी पेआ। रोज उन्न शिवलिंगें दी पूजा करनी ते रोंदे रौह्ना, भई मेरे उप्पर गौ हत्या दा कलंक लग्गी गेआ। रोज उन्न पूजा करदे करदे मता चिर होई गेआ। इक दिन गौतम ऋषि दी पूजा उप्पर शंकर भगवान प्रकट होई गे। शंकर भगवान ने आखेआ, "सनाओ महात्मा जी, तुस की इन्नी तपस्या करा दे ओ?" उन्न आखेआ, "महाराज, मेरे उप्पर गौ हत्या दा कलंक लग्गी गेदा ऐ, मेरे हत्थें गौ मरी गेदी ऐ, ओह्दा में प्रायश्चित करा दा आं, क्योंकि शिव जी दी पूजा कोलू बड्डी पूजा कोई नहीं। इस करियै में शिव जी दी पूजा करा दा कि मिगी गौ हत्या दे पाप कोलू में मुक्त होई जां।" मिगी एह् गल्ल आखी दी उ'नें, भई जब तक तू गंगा स्नान नहीं करगा, तेरी गौ हत्या च मुक्ति नहीं होगी। शिव जी ने आखेआ, कोई तेरे कोल गौ नहीं मरी दी ऐ, एह् सारी माया एह् ब्राह्मणें दी ऐ। जिनें ब्राह्मणें गी तू शरण दित्ती, उ'नें ब्राह्मणें गै तेरे उप्पर कलंक लाई ओड़ेआ गौ माता दा। इस करियै तेरे कोल कोई पाप नहीं होए दा। एह् सारा कसूर उ'नें ऋषियें ब्राह्मणें दा ऐ, जिनेंगी तू आश्रम बिच बाड़ेआ। उस्सा समें जिसलै गौतम ऋषि गी पता लग्गा कि ब्राह्मणें दी चाल ऐ, उस्सा मौके गौतम ऋषि ने ब्राह्मणें गी श्राप देई ओड़ेआ। गौतम ऋषि ने आखेआ, "जाओ, हे ब्राह्मणो, अज्ज नहीं, जिसलै कलयुग औग, ते जेह्ड़े थुआड़े अंश च ब्राह्मण होङन, ओह् अपने नित्य कर्म कोलू दूर होई जाङन, उ'नेंगी पूजा पाठ दा पता गै निं होग, मास खाङन, शराबां पीङन, पूजा पाठ कोई निं करङन और इक दूए दे दोखी बड़े होङन।" एह् श्राप गौतम ऋषि ने ब्राह्मणें गी दित्ते दा। अज्ज ओह् गल्लां पूरियां होआ दियां। अज्ज दिक्खी लैओ तुस, ब्राह्मणें गी पता गै नेईं कि पूजा पाठ केह् होंदी, पता गै नेईं कि साढ़ा जन्म कुत्थै होए दा ऐ, असें करना केह् ऐ। एह् गौतम ऋषि ने आखेआ हा कि तुस इक ब्राह्मण गी कोई गुरु मन्नेआ, तुस गुरु होइयै ईर्षा करा दे, जेह्ड़ा तुसें शरण देआ दा ओह्दे उप्पर कलंक ला दे। मैं तुसेंगी श्राप दिन्ना कि कलयुग दे विच तुस फिर जन्म लैगे ओ, तुस बिल्कुल नित्य निजम पूजा पाठ कोलू दूर होई जागे ओ। थुआड़ा कम्म होग खाना, सौना, गंदियां चीजां खानियां, पूजा पाठ दे बारे च तुसें पता गै नहीं होग। ते अज्ज महाराज दिक्खो, स्हेई ओह् गल्ल गौतम ऋषि दी सच्च होआ दी ऐ कि जिसलै ब्राह्मणें दी हालत दिक्खो, उ'नेंगी पूजा पाठ दा पता गै नहीं रेह्दा कि पूजा बी केह् होंदी। खा दे, पिया दे, गंदियां चीजां खा दे, हैं? नित निजम दा उ'नेंगी कोई पता नहीं कि असें नित निजम करना ऐ। एह् श्राप जेह्ड़ा गौतम ऋषि ने दित्ता हा कि कलयुग विच ऐसा हो। जेह्ड़े थुआड़े वंश च ब्राह्मण होङन, ओह् पूजा पाठी नहीं होङन, ओह् दोखी बड़े होङन, ईर्षालु बड़े होङन, क्रोध बड़ा होग उं'दे च। ते अज्ज ओह् गल्लां दिक्खो, सच्च होआ दियां न, 100% सच्च होआ दियां न, सच्च होआ दियां, सच्च में आखा। जिन्ना खाने पीने आह्ले पासै ख्याल हून इं'दा होई गेआ ऐ, इन्ना कुसै दा निं। एह् गौतम ऋषि दा श्राप। फिर उन्न एह् गल्ल आखी, जिसलै श्राप देई ओड़ेआ ते शंकर भगवान ने आखेआ, "वरदान मंगो।" गौतम ऋषि ने आखेआ, "प्रभु, हून गंगा धरती पर आवे ते मैं स्नान करां।" उसलै फिर शंकर भगवान ने गौतम ऋषि गी गोदावरी गंगा दित्ती, जेह्ड़ी पंचवटी गंगा ऐ, ओह् गोदावरी गंगा ऐ, उसी वृद्ध गंगा आखदे, ओह् हरिद्वार आह्ली गंगा कोलों पैह्ले धरती पर आई। ओह् गंगा आई धरती दे उप्पर, गौतम ऋषि ने ओह्दे च स्नान कीता। स्नान करियै फिर शंकर भगवान गी आखेआ, बोले, "बाबा, हून एह् ऐ कि जेह्ड़ा मेरा आश्रम ऐ ना, इस आश्रम विच, इस गंगा दे किनारे थुआड़ा सदा सदा के लिए वास होई जाए। जब तक सूरज चन्न धरती ऐ, थुआड़ा वास होई जाए, थुआड़े भगत इत्थै थुआड़े दर्शन करन औन, एह् जगह इक महातीर्थ बनी जाए, लोकें दे पाप धोंदे रवे।" उस्सै मौके शंकर भगवान त्र्यंबकेश्वर रूप दे विच उत्थै ज्योतिर्लिंग च प्रकट होई गे। बोलो त्र्यंबकेश्वर भगवान की। 12 ज्योतिर्लिंगें लिंगें च इक ज्योतिर्लिंग ऐ त्र्यंबकेश्वर, महाराष्ट्र दे विच नासिक, गोदावरी गंगा दे कोल। ते अज्ज ओह् गोदावरी गंगा जित्थै कुंभ दा बी मेला लगदा, जित्थै राम जी बी जेह्दे विच स्नान करदे हे, राम जी ने बी जित्थै अपने माता पिता दे पिंड दित्ते हे, ओह् गोदावरी गंगा। उ'ऐ केह्ड़ी गोदावरी गंगा चित्रकूट बी I दी गुफा दे विच भगवान दे चरण धोने लेई, पर ओह् गुफा विच गै ना पिच्छे लभदी ते ना अग्गें लभदी। जेह्ड़े चित्रकूट गेदे होने, उ'नेंगी पता होना। एह् त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग गौतम ऋषि दी देन ऐ। फिर 12 ज्योतिर्लिंगें च इक ज्योतिर्लिंग आई गेआ बैजनाथ। बोलो बैजनाथ भगवान। बैजनाथ ज्योतिर्लिंग ऐ जेह्ड़ा, एह् रावण ने लेआंदा। रावण दी सुन्ने दी लंका हा। रावण सब तो दुनिया दा अमीर बंदा। इक दिन रावण दी सुन्ने दी लंका विच देवऋषि नारद आए। नारद ते राक्षसें दे बी जंदे ते देवतें दे बी जंदे। नारद नारायण नारायण करदे आए। रावण ने उंदी पूजा कीती ते एह् गल्ल पुच्छी कि नारद जी, तुस सारी दुनिया च फिरदे ओ, कोई मेरे कोलू बड्डा अमीर बंदा ऐ? रावण आखन लगा। नारद आखन लगे, "तेरे कोलू ते अमीर बंदा कोई नहीं, जिदी लंका गै सुन्ने दी ते ओदे कोलू अमीर कु'न होना?" उन्नै आखेआ, "फिर मेरे कोलू बड्डा कोई शिव जी दा भगत ऐ?" ते घमंड जेह्ड़ा ना, एह् भगवान दे घर हैनी चलदा। जिसलै घमंड बंदे गी औंदा ना, बंदे दी तरक्की रुकी जंदी। रावण आखन लगा, "मेरे कोलू कोई भगवान दा बड्डा भगत ऐ?" नारद ने इ'यां मुंडी ल्हाई। रावण ने आखेआ, "नारद, मुंडी की ल्हा दा? जवाब दे कि मेरे कोलू कोई भगत बड्डा ऐ?" नारद ने आखेआ, "तू केह् भगत आ भोले बाबा दा, शिव जी दा? तेरे कोलू ते बड्डा भगत तेरा भ्राऽ कुबेर ऐ। तेरे कोलू ते बड्डा भगत तेरा भ्राऽ कुबेर ऐ शिव जी दा, जिसी शिव जी ने अपने चरणें दे विच रक्खे दा ऐ। कलाश दे कोल अलकापुरी बनाई दित्ती दी ऐ ते कुबेर गी उन्न अपने चरणें च ब्हाले दा ऐ। रोज ओह् कुबेर दे घर शिव जी अपनी पूजा करवान औंदा ऐ।" नारद ने अग्ग लाई ओड़ी। उन्नै आखेआ, "रोज शिव जी ओह्दे कोलू पूजा करवान औंदा ऐ, तेरे कोल आया कदें शिव जी पूजा करान? तूं जन्ना नी, तेरे कोल आया?" महाराज जी, इन्नी गल्ल आखियै नारद नारायण नारायण करदे गे उठी। रावण गी नींदर नहीं पेई राती। रावण ने सोचेआ, "एह् ते बड़ी बड्डी बेइज्जती आह्ली गल्ल ऐ कि मेरे कोलू बड्डा कुबेर।" पैह्ले ते रावण ने कुबेर कोलू पुष्प विमान खोही लिया। मूर्ख ते नंबर ते 1 ते है गै रावण। जे विद्वान बड़ा हा ते मूर्ख भी नंबर 1। स्हेई मैह्ने च अनपढ़ जेह्ड़ा बंदा होवे ना, जेह्ड़ा पढ़े लिखे दा मूर्ख होवे, उसी काबू करना बड़ा मुश्कल होंदा। अनपढ़ मूर्खा गी बंदा फिर कुतै समझाई लैग, पर जेह्ड़ा पढ़े लिखे दा मूर्ख ऐ, उसी कु'न समझाग? रावण ने पैह्ले ते कुबेर कोलू पुष्प विमान खोही लिया, ते फिर आखन लगा, "शिव जी गी मी कलाश पुट्टियै ते लंका दे विच लेई आ, अपने घर पूजा करा करनी, अज्ज दे बाद च मंदर नहीं जाना, मंदरा गी पुट्टियै घर लेई आ।" रावण इ'यै लेआ हा महाराज जी, जिद्दी बंदा। रावण गेआ कलाश उप्पर, कलाश उप्पर जाइयै ना ते लगा जाइयै उत्थै पंगे करन लगा। कलाश गी पैह्ले ते ल्हान लगा, कलाश गी पुट्टन लगा। जिसलै ओह् कलाश पूरा हिल्लेआ ना, ते माता पार्वती आखन लगी, "भोले बाबा, भुचाल आवा दा केह्?" शिव जी आखा दा, "पार्वती, भुचाल नहीं आवा दा, केह् होआ दा?" जिसलै शंकर भगवान ने दिक्खेआ ते रावण कलाश गी चुक्का दा। शिव जी आखन लगे, "पार्वती, ते रावण ऐ कलाश गी ल्हा दा।" आखन लगी, "दिक्खी अपने भगतें दी करतूत, इ'यै लेह् थुआड़े भगत न, चंगे भगत न जेह्ड़े साढ़ा गै कोठा पुट्टन लगी पे। इ'यै लेह् भगत तुस अपने बनांदे होंदे ओ।" शंकर भगवान गी जिसलै पार्वती ने गल्ल लाई कि इ'यै लेह् भगत जेह्ड़ा साढ़ा गै कोठा पुट्टन लगी पे, उस्सै मौके शिव जी ने आखेआ, "रावण, केह् करा दा?" आखन लगा, "महाराज जी, कुबेर गी तुसें चरणें च रक्खे दा, मेरे कोलू बर्दाश्त नहीं होंदा। मी तुसें गी कलाश चुक्कियै ते लंका च लेई जाना, मी थुआड़ी पूजा करन नहीं अज्ज दे बाद च औना, तुस जां मेरी कोलू पूजा करवान घर आवा करगे ओ।" इ'यै लेह् भगत बी होंदे नी, जेह्ड़े भगवान गी धूं देई ओड़न। सच्च आखा दा, कलयुग च मते न इ'यै लेह्। भगवान बी आखदा कि खलासी होवे, पर नेईं होंदी भगवान दी बी खलासी। उस्सै समें महाराज जी, शंकर भगवान ने आखेआ, "रावण, मेरा भगत होइयै, मेरे कोलू शक्तियां प्राप्त करियै ते मिगी गै सतान लगी पेआ। जा, हून जे तेरियां बाह्मां मी कट्टना ना, ते बेइज्जती होनी ऐ, क्योंकि तू मेरा भगत आ।" जां ते तेरियां 20 बाह्मां हून कट्टियै परे सुट्टी ओड़ां, जिंदा तुगी अभिमान ऐ, पर जे मी कट्टना ते बेइज्जती होनी ऐ कि शिव जी ने अपने भगत गी मारेआ। जा, थोड़े दिनें बाद नारायण दा अवतार होग, राम अवतार होग, ओह् तेरियां 20 बाह्मां बक्खरी बक्खरियां बड्ढियै ख'ल्ल सुट्टग, क्योंकि तुगी बाह्में दा अभिमान होई गेदा, तुगी जोर दा अभिमान होई गेदा। फिर रावण आखन लगा, "ठीक ऐ, जे एह् गल्ल ऐ ते मी पूजा करन लगी पेआ शिव जी दी।" लगा मुंडियां चाढ़न, बड्ढी बड्ढी मुंडियां ते उत्थे धरन लगी पेआ। बड़ा बेवकूफ बंदा हा। लगा मुंडियां चाढ़न, लगा मुंडियां चाढ़न। पार्वती आखन लगी, "एह् निं जंदा लभदा, एह् साढ़े जूएं चढ़ी जाना।" शंकर भगवान ने आखेआ, "ओ भ्रा मेरेआ, दस्स तू किस लेई मेरी भक्ति करा दा? मंग कुछ जो मंगना ई।" आखन लगा, "प्रभु, मेरे कन्नै लंका च चलो। अज्ज दे बाद च कलाश उप्पर मी पूजा करन निं औना, पूजा तुसें मेरे कोल लंका च जाइयै करवानी, मी अपने घर थुआड़ी पूजा करा करङ।" शंकर भगवान ने जिसलै दिक्खेआ, ओहो, उस लंका दे बिच ते ज्हारां गवां रोज बढोंदियां। उस लंका बिच हजारें गवें दा रोज बध होंदा, ते उत्थे जे मेरा मंदर बनग, जे मैं उस लंका च चली जांग, ते मैं भी भ्रिष्ट होई जाना। जित्थे पाप गै पाप होआ दा, सारे गै पाप करने आह्ले लोक, उत्थे भी एह् कि'यां जां उस लंका दे बिच? शंकर भगवान ने सोचेआ, "हुन केह् करां, वरदान ते देने पौना ऐ।" शंकर भगवान ने अपने हत्थें इक शिवलिंग रावण गी दित्ता। शिव जी ने आखेआ कि एह् मेरा रूप ही, मियें आए। शिवलिंग जेह्ड़ा ओह् शिव गै ऐ। शिवलिंग गी कदें शिव कोलू बक्खरा समझना गै नेईं। हुन जेह्ड़ा शिवलिंग ऐ, शिव गै ऐ। समझी लैओ कि तुस शिव दे दर्शन करी ले न, भोले बाबा दे दर्शन करी ले न। शंकर भगवान दा रूप गै शिवलिंग ऐ। शंकर भगवान ने इक शिवलिंग रावण गी दित्ता, "एह् लै रावण, अज्ज दे बाद च मियें आए, तुगी इत्थे पूजा करन नेईं आने पौग, जा तू लंका लेई जा मिगी, पर इक गल्ल याद रक्खेआं, इसी रस्ते च कुतै छोड़ेआ निं ऐ। जे तू रस्ते बिच इसी कुतै छोड़ेआ ते मी उत्थे गै स्थापन होई जाना ई, मी अग्गें निं ओ तेरे कन्नै जाना, क्योंकि हुन तू मुंडियां बड्ढी दियां न, तुगी वरदान देई ओड़ेआ मैं, पर ख'ल्ल निं छोड़ेआं।" रावण आखन लगा, "महाराज जी, मी कैह्ली ख'ल्ल छोड़ना? तुस मेरे भगवान ओ, मी छाती कन्नै लाइयै कांवड़ च पाइयै लेंग तुसें गी।" एह् जेह्ड़ी कावड़ यात्रा ऐ, रावण ने चलाई दी ऐ। अज्ज जेह्ड़ी तुस कावड़ यात्रा दिक्खा दे ओ ना, एह् सब तो पैह्ले कावड़ यात्रा रावण ने चलाई ही। रावण ने कावड़ बनाया हा। कावड़ दिक्खो किन्ना पवित्र होंदा, किन्ना सुच्चा होंदा। कावड़ गी ख'ल्ल बी निं रखदे धरती पर। दिक्खेओ, जाएओ हरिद्वार, कावड़ यात्रा चला दी ही हून। इसी धरती परा निं रखदे जेह्ड़े कावड़ी होंदे, इसी उप्पर रखङन टंगियै, जां कोई दूए बंदे गी फड़ाङन। जे कोई लघु शंका दूआ त्रीया जाना होवे, दूए गी फड़ाइयै, न्हाइयै ते फिर कावड़ फड़दे। एह् इन्नी पवित्र चीज ऐ एह् कावड़। एह् चलाई कु'न? रावण ने उसले दी चलाई दी कावड़ यात्रा। तो भगवान ने जिसले ओह् शिवलिंग दित्ता रावण गी, भई रस्ते च निं कुतै छोड़ेआं इसी, इसी रस्ते च निं छोड़ेआं। रावण ने कावड़ बनाया, उस कावड़ दे विच भगवान शंकर गी पाया। चली पेआ, भई अज्ज दे बाद च मी कलाश उप्पर निं औना, शिव जी गी घर ब्हाली लैना। जिसलै चली पेआ कावड़ चुक्कियै रावण, जिसलै बैजनाथ धाम पुज्जा झारखंड, जित्थे बैजनाथ धाम ऐ, उत्थे पुज्जा ना ते शंकर भगवान ने सोचेआ कि जे मैं रावण कन्नै लंका विच चली गेआ ते ज्हारां गवां रोज बढदियां उत्थे, पापी बंदे न, पापियें च ते मैं जाना गै नेईं। शिव जी आखे, मेरा ते मन गै निं करा दा कि इ'नें पापियें दे घरें जावां। पापिया दे घर ते भगवान जंदा गै नेईं, ते पाप बड़ा होंदा हा लंका दे विच। शंकर भगवान ने उसले कृष्ण भगवान गी याद कीता, नारायण गी, अपने इष्ट भगवान गी। शंकर भगवान ने मुरली आह्ले गी याद कीता ग्वाले रूप च, जेह्ड़ा ग्वाला रूप ऐ भगवान दा। शंकर भगवान ने आखेआ, "प्रभु, हून मेरी रक्षा करो, इस पापिया कन्नै में जाना निं चांह्दा। है भगत ऐ, नाम निं में करी सकदा, पर एह्दे कन्नै में जाना बी निं चांह्दा लैंका बिच, क्योंकि उत्थै पाप बड़ा होंदा ऐ। कुसा चाल्ली मिगी लंका निं में पुज्जना चाहिदा।" तो शंकर भगवान दा कावड़ चुक्कियै जिसलै जा दा हा रावण, बिच शिवलिंग धरे दे, उस्सै मौके भगवान शंकर ने ऐसी लीला कीती कि रावण गी लघु शंका लग्गी गेई रस्ते च। इन्नी लग्गी, इन्नी लग्गी कि रावण सोचा दा, बना दा केह् ऐ? हून सोचा दा, कावड़ मूंढे उप्पर चुक्के दा, इसी ख'ल्ल धरना निं ते लघु शंका बी करनी ऐ। अग्गें दिक्खेआ ते इक ग्वाला, ओह् ग्वाला कौन हा? कृष्ण भगवान, शिव जी ने भेजे दा हा। जिसलै रावण ने उस ग्वाले गी दिक्खेआ जंगल बिच, ते रावण आखन लगा, "ओ इक मिंट इद्धर आ, मेरा कावड़ फड़ेआं, इसी ख'ल्ल निं धरेआं, में लघु शंका करियै आया।" ओह् रावण गी नेईं पता कि कृष्ण ऐ ते नारायण ऐ ते शिव दी माया, शिव जी जाना गै नेईं चांह्दे रावण कन्नै। उस्सै समें जि'यां उ'न्नै ग्वाले गी कावड़ फड़ाया, शिवलिंग फड़ाया, ते आखन लगा, "में आया लघु शंका करियै, पर इसी ख'ल्ल निं छोड़ेआं।" उस ग्वाले ने आखेआ, "भाई, 5 मिंट दा टैम ऐ, 5 मिंट कोलू ज्यादा मेरे कोलू निं चकोना, जे 5 मिंट च आई जागा ते ठीक ऐ।" रावण आखन लगा, "में 2 मिंट च आया।" महाराज जी, जिसलै रावण लघु शंका करन गेआ ना, ऐसी माया शिव जी ने रचाई, घैंटा इक रावण गी लघु शंका गै लग्गे दा रेहा। ऐसा कोई समुंदर रावण दे अंदर पाई ओड़ेआ, रावण आवे कि'यां? ते हून जेह्ड़ा पूजा पाठ ऐ, एह् ते पवित्र होइयै गै चुकन। ओह् ग्वाले ने उत्थै गै शिवलिंग, ओह् कावड़ धरी ओड़ी। ओह् जेह्ड़ा कावड़ है ना, ओह् उत्थै धरी ओड़ी। ओह् कावड़, इक शिवलिंग जेह्ड़ा ओह् बैजनाथ झारखंड च, दूआ शिवलिंग ऐ महाराष्ट्र च परली बैजनाथ। एड्डा बड्डा ओह् कावड़ हा। इक महाराष्ट्र च ओह् शिवलिंग स्थापन होई गेआ, इक झारखंड दे बिच स्थापन होई गेआ, जिसी बैजनाथ धाम आखदे न। एह् जेह्ड़ा झारखंड आह्ला बैजनाथ धाम ऐ, जेह्ड़ा महाराष्ट्र च ओह् परली बैजनाथ ऐ। ओह् कावड़, एड्डा कावड़ हा। उत्थै जिसलै छोड़ेआ ना, ते महाराज जी, उत्थै गै शिवलिंग स्थापन होई गेआ। जिसलै स्थापन होई गेआ, रावण आया, दिक्खेआ ते उत्थै ग्वाला नेईं। शिवलिंग मंदर उत्थै त्यार होई गेदा, उत्थै शिवलिंग धरी गेदा। रावण जिसलै हत्थ मूंह धोइयै आया, न्हाइयै आया, जिसलै उसी कावड़ गी, उसी चुक्कन लगा शिवलिंग गी, ते इन्ना हारा शिवलिंग ऐ, बैजनाथ जाएओ, इन्ना हारा गै। इन्ना हारा शिवलिंग ऐ, बीहें बाह्में कन्नै रावण चुक्कना शुरू करा दा, पर शिवलिंग हिल्लेआ नेईं। एह् जेह्ड़ा शिवलिंग होंदा, एह्दियां पताल जढ़ां होंदियां। रावण ने टिल्ल मारी ओड़ी, इन्ना हारा शिवलिंग नेईं हिल्लेआ। शिव जी उत्थै दी उत्थै स्थापन होई गे, जित्थै शिव जी दी मर्जी ही ना, उत्थै शिव जी स्थापन होई गे। लंका निं गे। रावण ने बड़ा ल्हाया, बड़ा कुट्टेआ। अज्ज बी तुस बैजनाथ धाम जागे ओ ना दर्शन करन, दिक्खेओ ओह्दे उप्पर रावण दे अंगूठे दा नशान अजें बी लग्गेआ। में दिक्खी आया, अजें बी रावण दे अंगूठे दा नशान लग्गे दा। जिसलै रावण कोलू निन्ना पटोया ते फिर रावण ने केह् कीता? रावण ने इ'यां आले दुआले दा पत्थर चुक्के ते उसी खट्टी ओड़ेआ। खट्टियै ते रावण इ'यां शर्मिंदा होए दा घर चली गेआ। बदले दे पिच्छे 33 करोड़ देवता दिक्खा दे हे। देवता ते पैह्ले गै दिक्खा दे हे कि जे शिवलिंग लंका चली गेआ ते इसी जित्तना कु'न ऐ रावण गी? ओह् बी नेईं चांह्दे कि शिवजी महाराज रावण कन्नै जान। जिसलै रावण गेआ चली, पिच्छे 33 करोड़ देवता आए, उ'नें उत्थै शिवजी दा मंदर बनाया। जय शिव शंकर, जय शिव बोले कंडोल। शंकर बैजनाथ धाम दे विच प्रकट होई गे ज्योतिर्लिंग च। शिव जी दा उत्थै स्थापना होई। इक ग्वाले ने उस शिवलिंग दी स्थापना कीती, देवतें ओह्दी पूजा कीती। ओह् ज्योतिलिंग ऐ वैजनाथ धाम, जित्थै वैद, वैद डाक्टर गी आखदे, जित्थै दर्शन करने कन्नै सारे लोकें दे कश्ट, रोग, बमारियां दूर होई जंदियां। बोलो वैजनाथ भगवान की जय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, वैजनाथ आए। रामेश्वराय, वैजनाथ आए। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शंकर भगवान की जय। इक ज्योतिलिंग होए भगवान दे रामेश्वर। रामेश्वर तमिलनाडु समुंदर दे किनारे रामेश्वर। जिसले भगवान राम रावण गी मारी बैठे ते इक दिन समुंदर दे कंढे बेहियै भगवान श्री राम प्रायश्चित करा दे कि मेरे कोलू ब्राह्मण मरी गेआ, चार वेद पढ़े दा ब्राह्मण मरी, मिगी ब्रह्म हत्या लग्गी। इ'यां सोचा दे। रावण है ते बड़ा विद्वान ब्राह्मण हा ना, ओह् बी बड़े उच्चे खानदान दा हा, पुलस्त ऋषि दा पोतरा, विश्रवा दा पुत्र। एह् जेह्ड़ी सुन्ने दी लंका है ना, एह् रावण दे पिता गी शिव जी ने दान कीती दी। विश्रवा मुनि, रावण दा खानदान बड़ा विद्वान। इक बारी माता पार्वती ते शंकर भगवान बैकुंठ च गे लक्ष्मी नारायण गी मिलने वास्तै। जि'यां अस अपने अपने रिश्तेदारें दे जन्ने आं, इ'यां देवी देवता बी अपने अपने रिश्तेदारें दे जंदे। कोई ब्याह् ढंग फंक्शन होवे ते देवता बी जंदे। जि'यां अस इस लोक बिच मस्त आं, इक दूए कन्नै जुड़े दे आं, इ'यां देवलोक बिच देवता बी इक दूए कन्नै जुड़े दे, फंक्शन ओह् बी करदे। इक दिन माता पार्वती ते शिव जी बैकुंठ च चली गे लक्ष्मी नारायण गी मिलने वास्तै। महाराज जी, बैकुंठ जेह्दा नांऽ, ओह् बैकुंठ किन्ना सोह्ना होग, जित्थै लक्ष्मी रौंह्दी, जित्थै ऐ साक्षात लक्ष्मी रौंह्दी, ओह् बैकुंठ किन्ना सुंदर होग। लक्ष्मी कन्नै ते सब कुछ बनदा ऐ। एह् हून सारा कुछ बने दा ते लक्ष्मी कन्नै बने दा ऐ। ते जित्थै साक्षात लक्ष्मी होवे, ओह् किन्ना सुंदर होग। जिसलै पार्वती ते शिव जी दोए बैकुंठ गे, ते विष्णु ने शिव जी गी लेआ, बाह्मां दा फड़ेआ ते अंदर लेई गे। लक्ष्मी ने पार्वती गी बाह्मां दा फड़ेआ ते अंदर लेई गे। शिव जी ते विष्णु हरि हर दोए आपूं बिच्चें चर्चा करन लगी पे। जि'यां साढ़े घर कोई मित्तर आवे ते बेहियै गल्लबात करने आं, ते लक्ष्मी जेह्ड़ी ओह् पार्वती दी बांह् फड़ी ते पैह्ले लेई गेई रसोई दे बिच। आखन लगी, "दिक्खां रसोई किन्नी सैल ऐ।" फिर लेई गेई ड्राइंग रूम बिच। तुस दिक्खी लैओ, जेह्ड़ियां घरा दियां लक्ष्मियां ना, जे कोई गैस्ट घर आवे ते पैह्ले उसी पूरा फराटी करांदियां, घर पूरा दसदियां, "एह् साढ़ी रसोई, एह् साढ़ी लाबी, एह् साढ़ा ड्राइंग रूम।" एह् माताएं गी आदत होंदी दिक्खने दी। चलो, खुशी दे टैम ते दिक्खा करो, केईं मरने दे टैम बी लोकें दे अंदर दिक्खा दियां होंदियां। गेई दियां म्हातमदारी च होंदियां, ते उसलै बी लोकें दे घरें घरें फिरा दियां होंदियां अंदर। उं'दे अंदर केह् चीज ऐ? म्हातमदारी बिच निं लोकें दियां गलतियां कड्ढनियां। उसलै जित्थै बैठे दे होवो, उत्थै बेही रौह्ना। केईं बी बुड्ढियां म्हातमदारी च बी दिक्खियां ते ओह् बी दिक्खा दियां होंदियां भी इ'यै नेहा मकान बनाए दा। गेई दियां म्हातमदारी च होंदियां। मिगी इक गल्ल म्हातमदारी दी याद आई गेई, सनाई ओड़ना तुसेंगी। इक बारी दिल्ली इक बुड्ढी मरी। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। शंकर भगवान की जय। हां, मिगी गल्ल चेता आई, भुल्ली गेदी ही। में केह् सना दा हा कि जिसलै पार्वती ते भगवान शिव दोए बैकुंठ गे विष्णु गी मिलने वास्तै, ते पार्वती लक्ष्मी गी मिलने वास्तै, ते विष्णु भगवान शिव जी दी बांह् फड़ियै लेई गे अंदर। ओह् ते इक जगह बेहियै गप्प सप्प लांदे रेह्, ते लक्ष्मी ने पार्वती गी बाह्मां दा फड़ेआ, पूरा घर दस्सेआ, लाबी, ड्राइंग रूम, रसोई, फलाना ढिंगड़ा, सब कुछ दस्सेआ। महाराज जी, बैकुंठ गी दिक्खियै, लक्ष्मी दा मकान दिक्खियै, पार्वती दे मना च एह् आया कि कदें साढ़ा बी कुतै इ'यै लेहा मकान बनग, साढ़ा बी कुतै इ'यै लेहा कोठा बनग। सारी उम्र होई जा शमशान घाट च गै रौंह्दे, मड़ियें मसानें च। जिसलै घर आए शिव जी पार्वती वापस, ते पार्वती आखन लगी, "भोले बाबा, तुस सारी दुनिया दे महादेव ओ।" सारी, यार, पक्खा थोड़ा जेहा इद्धर बी करी ओड़ो, कुतै मेरे अ'ल्ल बी तरस करी ओड़ा करो। अच्छा, अच्छा। पक्खे सारे तुसें मोड़ी ले ते मिगी। में सना दा हा, उस्सा समें, अच्छा, रैह्न दे। पार्वती आखन लगी, "भोले बाबा, लक्ष्मी दा मकान दिक्खियै, बैकुंठ दिक्खियै मिगी बड़ा मजा आया। मेरा मन इक गल्ला दुखी बी होया। उन्न आखेआ, "पार्वती, किस लेई?" उन्न आखेआ, "तुस बी इक सोह्ना जेहा मकान बनाओ, सैल मकान बनाओ, जेह्ड़ा बैकुंठ कोलू बी सैल होवे। सारे देवी देवतें दे मकानें कोलू सोह्ना मकान होना चाहिदा थुआढ़ा, क्योंकि तुस महादेव ओ।" तो शिव जी आखन लगे, "पार्वती, कोई इन्नी उम्र थोड़े ऐ कि जेह्ड़ा मकान बनाइयै रौह्ना। इ'यां चार दिन दी जिंदगी ऐ, भजन करो ते तुरदे ओ। ऐवें मकानें च गै अपना समां सारा कड्ढी ओड़ना।" पार्वती आखन लगी, "नेईं महाराज जी, मकान चाहिदा।" जिसलै पार्वती ने आखेआ ते शिव जी ने उस्सा मौके विश्वकर्मा गी बुलाया। विश्वकर्मा हाजर होई गे, "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" शंकर भगवान ने आखेआ, "पार्वती लेई इन्ना सोह्ना मकान बना, इन्ना सोह्ना टिल्ला बना कि जेह्ड़ा बैकुंठ कोलू बी सोह्ना होवे, सारे देवतें कोलू, स्वर्ग कोलू बी सोह्ना होवे।" आर्डर होई गेआ शिव जी दा, विश्वकर्मा बनान लगी पे। उसलै पार्वती लेई सुन्ने दी लंका बनाई ही शिव जी ने। एह् जेह्ड़ी सुन्ने दी लंका है ना, एह् पार्वती लेई बनाई। विश्वकर्मा ने पूरी लंका गै सुन्ने दी बनाई महाराज जी। कंधें गी बी सुन्ना, दरोआजें गी बी सुन्ना। इत्थै माड़ा जेहा सुन्ना गला च पाए दा होवे ते ओह्दी टौह्र बनी जंदी, ओह् ते कोठे गै सुन्ने दे। पार्वती बड़ी खुश होआ दी, कोठा दिक्खी दिक्खी बड़ी खुश होआ दी। जिसलै साढ़ा बी कोठा बने, अस बी दिक्खी दिक्खी खुश होन्ने आं। पार्वती बड़ी खुश होई सुन्ने दी लंका दिक्खियै। जिसलै बड़ी खुश होई, कोठा कंपलीट होई गेआ। विश्वकर्मा आए, "भोले बाबा, मकान चैक करी लैओ, बनाई ओड़ेआ।" जिसलै शिव जी पार्वती आए, दिक्खेआ मकान, सुन्ने दी लंका समुंदर दे विच, आले दुआले समुंदर, बिच टिल्ला, टिल्ले दे उप्पर सुन्ने दी लंका। बड़ा सोह्ना टिल्ला बनाए दा ते उप्पर सुन्ने दी लंका। पार्वती दा मन बड़ा खुश होया। शिव जी ने आखेआ, "सना पार्वती।" आखन लगी, "बड़ा मन खुश होया दिक्खियै। हून प्रभु मूर्त कढाओ ते गृह प्रवेश करचै। मूर्त कढाओ पैह्ले।" मूर्त कढाया, जग हवन कीता घरा च। ब्राह्मण कुसी बुलाया पूजा करने लेई? शिव जी पार्वती ने। सुन्ने दी लंका एह् पार्वती लेई बनाई ही ते गृह प्रवेश करना हा ते पूजा करने लेई ब्राह्मण बुलाया रावण दा पिता विश्रवा ऋषि। रावण दा पिता विश्रवा ऋषि जेह्ड़े हे न, ओह् शिव जी ने बुलाए पूजा करने लेई ब्राह्मण। पार्वती ते शिव जी पूजा च बेही गे, विश्रवा ऋषि मंत्र उच्चारण करा दे। उद्धरा सारे देवी देवता सद्दे दे हे, फंक्शन हे घरा च। विष्णु ते लक्ष्मी बी आए, लक्ष्मी नारायण बी आए। जिसलै लक्ष्मी नारायण आए, विष्णु लक्ष्मी आई, ते पार्वती ने ते शिव जी ने पंडित होरें आखेआ, "पंडित जी, हून 2 मिंट रुकी जाओ, बाद च करने आं हवन। पैह्ले हून मिगी गैस्ट आए न, गैस्टें गी कोई पानी शानी पलाई लैन देओ।" जेह्ड़ा ते इ'यां टुट्टे भज्जे दे गैस्ट होन, उ'नेंगी ते बंदे पानी पलैंदे बाकी आह्ले, ते जेह्ड़ा खास गैस्ट होए, उसी आपूं पलैने पौंदे। केईं खास परौह्ने होंदे ते केईं इ'यां टुट्टे भज्जे दे होंदे। जां गलत गल्ल ऐ। उस्सा समें फटोफट पार्वती पूजा च उठी, शिव जी ते विष्णु गी लेई गे अंदर। पार्वती ने लक्ष्मी दी बांह फड़ी ते जि'यां लक्ष्मी ने पार्वती गी सारे कमरे चैक कराए हे ना, इ'यां पार्वती ने बी लक्ष्मी दी बांह फड़ी ते पैह्ले लेई गेई रसोई च। दिक्ख रसोई, सुन्ना लग्गे दा, दिक्ख लाबी, दिक्ख ड्राइंग रूम, दिक्ख फलाना रूम। जिसलै पूरी सुन्ने दी लंका झिलमिल झिलमिल करा दी, लक्ष्मी दा मन बड़ा दुखी होया, बड़ा दुखी होया। होंदा ऐ महाराज। जिसलै सारे चाह् पानी पीती ते भगवान शिव आखन लगे, "आओ पूजा च बेही जाओ।" तुस बी हवन च आहुतियां पाई लैओ चार। रावण दा पिता पूजा करा दा हा, विश्रवा ऋषि ब्राह्मण बनियै आए दा हा। मी सना दा कि लंका कि'यां गेई रावण कोले। है ते पार्वती लेई बनाई ही, पर चली रावण कोल कि'यां गेई? रावण दा पिता पूजा करा दा हा, विश्रवा ऋषि। जिसलै पूजा होआ दी ही ते शिव जी ने विष्णु लक्ष्मी आखेआ, "आओ तुस बी बेही जाओ, आहुतियां देई लैओ।" विष्णु भगवान ने लक्ष्मी गी आखेआ, "लक्ष्मी चल, पूजा होआ दी ऐ, चल कोई दो आहुतियां देई लैचै।" लक्ष्मी आखा दी, "मी निं देनी ऐ।" उन्न आखेआ, "की?" उन्न आखेआ, "मेरा मन बड़ा दुखी होआ।" उन्न आखेआ, "दुखी किस गल्ला होआ दा?" उन्न आखेआ, "तुस मेरे कन्नै आखदे हे कि सारे देवतें कोलू साढ़ा मकान बैकुंठ गै सैल ऐ, पर मिगी अज्ज पता लग्गा कि एह् जेह्ड़ी सुन्ने दी लंका, एह्दे बराबर साढ़ी बैकुंठ हैनी।" महाराज जी, मी लक्ष्मी होइयै इन्ना सोह्ना मकान निं बनाई सकी जिन्ना शिव जी दा मकान ऐ। महाराज जी, मी निं ओह् पूजा च बौह्ना थुआढ़े कन्नै। उन्न आखेआ, "केह् गल्ल?" उन्न आखेआ, "मी तां पूजा च बौह्ना ई जे मकान पार्वती कोल नेईं र'वै।" ते विष्णु भगवान अग्गें जानी जान नारायण आखन लगे, "लक्ष्मी, तू चिंता निं कर, एह् मकान पार्वती कोल निं रौह्ना, एह् मकान ब्राह्मण कोल चली जाना, तू कैह्ली टैंशन लै दी?" उन्न आखेआ, "ओह् कि'यां?" उन्न आखेआ, "दिखदी र'वो कि'यां।" भगवान दी ऐसी माया होई, शिव जी ते पार्वती पूजा च बैठे दे हे, विष्णु ते लक्ष्मी पिच्छे बेही गे। जिसलै ब्राह्मण पूजा करा दा हा, स्वाहा आखा दे जे कुंड पर बौह्ने दी जगह नेईं होवे, ते अगर बंदा पिच्छे बेहियै बी स्वाहा आखी ओड़े, ते उसी बी आहुति दा फल प्राप्त होई जंदा। अगर कुंड पर जगह नेईं ऐ, ते अगर तुस पिच्छे बैठे दे उत्थै बी स्वाहा बोला दे ओ, तुसें बी आहुति देने दा फल लग्गी जाना ऐ। एह् निं कि कुसै दे सिरा पर गै सुट्टदे र'वो जां कुसै दे कपड़े भरी ओड़ो, नेईं जगह ते पिच्छे बेहियै स्वाहा आखदे जाओ, तां बी फल प्राप्त होई जंदा। पर पिच्छे बेहियै स्वाहा आखने दा तां फायदा ऐ जे केईं बारी अस पता केह् करने आं, सुक्कियां गै आहुतियां देआ दे होन्ने आं, सुक्कियां गै। हवन कुसै ने मंगवाए दा होंदा, अस इ'यां बेही जन्ने आं ते स्वाहा, स्वाहा, ओह्दा केह् लब्भना असें? लब्भना उसी ऐ जिन्न खर्चियै पैसे हवन लेआंदे दा। जिन्न पैसे खर्चियै हवन लेआंदे दा ऐ, फल उसी गै लब्भना ऐ। अगर अस सुक्कियां स्वाहा स्वाहा करगे ते कक्ख निं लब्भना। जां ते हवना दे बिच समग्री बिच पाओ, अगर समग्री नेईं पानी ते सुक्की स्वाहा करने दा कोई जरूरत निं ऐ। सुक्की स्वाहा करने कन्नै कक्ख निं लब्भना, लब्भना उसी ऐ जिन्न पैसे खर्चियै समग्री लेआंदी दी। केईं लोक होंदे जेह्ड़े इ'यां सुक्का गै बेहियै स्वाहा, स्वाहा, ओह्दा केह् फायदा होंदा? ओह्दा कोई फायदा निं। हां, ज्यादा नेईं, कोई घ्योआ दा डब्बा गै बिच मलाई ओड़ो, ओह् कोई मेवा गै लेइयै बिच हवना दे सुट्टी ओड़ो, चार पैसे खर्चियै, ते ओह् हवन करने दा फायदा ऐ। ते जे इ'यां सुक्के गै, उन्न आखेआ भी पैसे कोई खर्चा दा, ते सुक्के गै स्वाहा स्वाहा करो, ते ओह्दा ते कोई लाभ ही निं ऐ, कोई फायदा ही निं होंदा। इस करियै उस हवन दा फायदा होंदा ऐ जिस हवन दे बिच अस कुछ ना कुछ समग्री बिच हवना दे कोई मोख देचै अस। स्वाहा कीता, कोई 100 रपेआ मोख देई ओड़चै, एह् लै भाई, तू समग्री लेआंदी ऐ, एह् लै 100 रपेआ मेरा बी बिच पाई लै। फिर हवना च बौह्ने दा फायदा ऐ। ते जे इ'यां सुक्के गै बेहियै स्वाहा स्वाहा करदे रेह्, कक्ख निं लब्भना, कुछ निं लब्भना। तो मैं सना दा हा ते लक्ष्मी ते विष्णु भी पिच्छे स्वाहा स्वाहा कर लगी पे। उन्न आखेआ, "लक्ष्मी, पिच्छे बेहियै गै स्वाहा करने कन्नै फल लब्भी जंदा ऐ, तू चिंता निं कर, अगर जगह नेईं ऐ ते पिच्छे गै स्वाहा करी ओड़।" जिसलै हवन मुक्की गेआ, पूर्ण आहुति होई गेई, ते शिव जी महाराज ने आखेआ, "हे ब्राह्मण देवता, हुन बोलो, थुआड़ी दक्षिणा केह् ऐ?" क्योंकि दक्षिणा दित्ते बगैरा फल निं मिलदा। कोई बी अस महामृत्युंजय दा पाठ कराचै, रमायण पाठ करवाचै, कोई बी बच्चे दा जन्मदिना दी पूजा कराचै, जिन्ने धड़ी ब्राह्मण दी तली पर दक्षिणा निं जाग, इन्ने धड़ी फल जजमान कोल नेईं जाना, ओह् फल ब्राह्मण कोल रौह्ना। एह् साढ़े शास्त्र आखदे न, क्योंकि दक्षिणा जेह्ड़ी ऐ जग्गे दी पत्नी ऐ ते फल उं'दा पुत्तर ऐ। इस करियै कोई बी तुस कर्म करदे ओ, कर्म गी जग्गे आखदे न, ओह्दे बाद च तुस दक्षिणा दिंदे ओ, इस करियै दिंदे ओ कि फल जेह्ड़ा ऐ, एह् साढ़े कोल आवै। जिन्ने धड़ी दक्षिणा निं ब्राह्मण दी तली पर धड़ी, इन्ने धड़ी फल जेह्ड़ा ओह् ब्राह्मण कोल गै रौह्ना, ओह् जजमान कोल निं जाना। ते केईं बी लोक दिक्खे ना, पंडत पूजा अज्ज कराइयै, "पंडित आएओ, 6 म्हीने बाद मुंजी होनी ऐ ते लेई आएओ दक्षिणा।" ते 6 म्हीने बाद ओह् बेचारा दौड़ा करदा र'वै ते 6 म्हीने खरे उसी 50 रपेऽ दक्षिणा देन। इन्ने उन्न कराया खर्ची ओड़े दा होंदा। आएओ पंडित जी, 6 म्हीने बाद। साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे न, दक्षिणा दे विच जिन्ना समां लेट होंदा जाए, इन्नी दक्षिणा डबल होंदी जंदी ऐ, इन्नी डबल होंदी जंदी ऐ। उस्सा समें यज्ञ दे विच गै शिवजी महाराज ने आखेआ, हे रावण दे पिता गी, "हे ब्राह्मण देवता, बोलो, मैं तुसें केह् दक्षिणा देआं?" पार्वती हून दक्षिणा देई लैचे ब्राह्मण गी, पूजा कराई ऐ इन्नै। पार्वती आखन लगी, "प्रभु, देओ, देओ दक्षिणा, जल्दी करो, फिर जे रिश्तेदार आए दे न, मैं उ'नेंगी बी मिलना ऐ।" बड़े रिश्तेदार आए दे। शिवजी मलंग भोला बाबा, ओह् हर समें बराग दे विच रौंह्दा, उसी रिश्तेदारें कन्नै मतलब गै कोई निं। ते गौरां जेह्ड़ी ओह् राजे दी धी, "जल्दी जल्दी करो, देओ दक्षिणा।" "पंडित जी, किन्नी दक्षिणा थुआड़ी? केह् दक्षिणा, बोलो?" रावण दे पिता विश्रवा ऋषि ने जिसलै सुन्ने दी लंका च नजर मारी, आहा, सुन्ने दे मकान, सुन्ने दे दरवाजे। विश्रवा ऋषि ने आखेआ, "प्रभु, जो भी मंगंग देगे ओ?" शंकर बाबा ने आखेआ, "मिगी लोक ओडर दानी आखदे न, ओडर दानी।" ओडर दानी दा मतलब ऐ कि शिवजी दे थड़े उप्पर अज्ज धड़ी कोई खाली गेआ ही नहीं ऐ। शिवजी दा थड़ा इक ऐसा जित्थै हर कुसै दी झोलियां भरोंदियां न। तू ब्राह्मणा मंगने आह्ला बन, केह् चाहिदा ई तुगी? आखन लगा, "प्रभु, दिक्खी लैएओ, देगे ओ जो मी मंगंग?" उन्नै आखेआ, "मंगने आह्ला बन।" पार्वती ने कन्नै हत्थ रक्खे दा। विश्रवा ऋषि ने आखेआ, "प्रभु, एह् सुन्ने दी लंका बड़ी शैल ऐ, दक्षिणा बिच मिगी एह् लंका देई ओड़ो।" जिसलै इन्नी गल्ल आखी ते शिव जी ने जल छोड़ी ओड़ेआ। ओह् जेह्ड़ा सुन्ने दी लंका हा, ओह् रावण दे पिता दी होई गेई। बनाई ही पार्वती वास्ते, शिव जी महाराज ने दान देई ओड़ी रावण दे पिता गी। जिसलै पार्वती ने सुनेआ कि सुन्ने दी लंका ते ब्राह्मण गी दान करी ओड़ी ऐ मेरे पति ने, पार्वती जलन लगी पेई। पार्वती गी क्रोध आन लगी पेआ। कोह्दे अल दिक्खियै? ब्राह्मण अल दिक्खियै, जेह्ड़ा ब्राह्मण पूजा करा दा हा, रावण दा पिता। उन्नै आखेआ, "ओ ब्राह्मणा, मड़ा मिगी पता ऐ किन्ना चाऽ हा, जदूं एह् नींह् रक्खी ही, अदूं मी सुखने लैन लगी ही कि सुन्ने दी लंका बना दी, सुन्ने दी लंका बना दी। मिगी इन्ना चाऽ हा मकाना दा, भी मकाना च रौह्ङ, पर जा ब्राह्मणा, तू मेरे पूरियें खुशियें पर पानी फेरी ओड़ेआ।" पार्वती आखा दी, "तू मेरियां पूरियां खुशियां छीनी लेइयां। एह् ते भोला बाबा, भोला भाला मेरा पति, तू इसी ठग्गी लेआ दक्षिणा लेइयै।" उस्सा समें पार्वती ने विश्रवा ऋषि गी श्राप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "जा, तू अपने लेई भी मकान बनाया हा ते तू दान च लेई लेआ। अज्ज मी जि'यां जला दी आं, मेरा ढिड्ड जि'यां जला दा ऐ, जा विश्रवा ऋषि, इ'यां गै तेरी सुन्ने दी लंका जलग। और इक दिन दुनिया दिक्खग, सुन्ने दी लंका पूरी जलग। और दूसरा, इस सुन्ने दी लंका बिच," रावण दे पिता गी पार्वती ने आखेआ, "तेरा परिवार सुखी नहीं रौह्ग, सुखी नहीं रौह्ग, इत्थै जलदा गै रौह्ग।" लड़ाइयां, झगड़े, बमारियां लग्गी दियां गै रौह्ङन। एह् पार्वती दा श्राप होई गेआ। विश्रवा ऋषि, ओह् जेह्ड़ी लंका हा पार्वती ने अपने लेई बनाई दी, ओह् ब्राह्मण दी होई गेई। जिसलै ओह् ब्राह्मण दी होई गेई ते तुस दिक्खेआ उस लंका बिच विश्रवा ऋषि दा परिवार सुखी रेहा हा? केह् हाल होया उत्थै? पैह्ले ते हनुमान ने जलाई लंका, ओह् सुखी रेहा? लड़ाइयां, झगड़े, बैर, बरोध, ईर्षा, नफरत, जित्थै जिनें घरें च एह् चीजां होन उत्थै सुख होंदा? भामें सुन्ने दा मकान की निं होवे, सुख उ'नें घरें च होंदा ऐ जित्थै पूजा पाठ होवे। सुख उ'नें घरें च होंदा ऐ जित्थै परिवार बिच प्रेम भावना होवे, ते जित्थै बैर, बरोध, ईर्षा, लड़ाइयां, झगड़े, उत्थै सुख कुत्थों होना? एह् पार्वती दा श्राप हा। तां करियै रावण दी लंका दे बिच सुखी निं रेहा रावण। विश्रवा ऋषि दा परिवार सुखी निं रेहा। तां करियै आखदे, दान बी इन्ना हारा गै लैना जिन्ना हारा कुसा गी कलेश निं होवे। जे दान मता लेई लेआ, देने आह्ले दा ढिड्ड जला दा ऐ, ते थुआड़ा बी जलना शुरू होई जाग। दान इन्ना हारा लैना, देने आह्ला बी प्रसन्न र'वै ते लैने आह्ला बी प्रसन्न जाए, उसी दान आखदे न। ते जे देने आह्ले दा बी बेचारे दा ढिड्ड जला दा, ते लैने आह्ले गी कुत्थै शांति मिलग? इस करियै, तां करियै लंका जेह्ड़ी ऐ, एह् रावण दी लंका च उ'नें सुख नहीं पाया, क्योंकि पार्वती दा श्राप लग्गेआ। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। श्री राम जय राम, हरि बोल। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम हर हर महादेव। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। की जय। तो भगवान श्री राम जी ने जिसलै रावण गी मारेआ ते राम इ'यां सोचें च पेदे। अगस्त मुनि आए। अगस्त मुनि ने पुच्छेआ, "राम, केह् सोचा दे?" आखन लगा, "प्रभु, मेरे कोल इक ब्राह्मण मरी गेआ।" रावण, चार वेद पढ़े दा ब्राह्मण, ब्राह्मण कियै लेआ बी ऐ, मिगी ब्रह्म हत्या दा पाप लग्गी। इस ब्रह्म हत्या दे पाप कोलूं मेरी मुक्ति कि'यां होग? भगवान आखै, भगवान गी केह् पाप लग्गना? जिसलै महाप्रलय करदे न, सारी दुनिया निगली ओड़दे, पर भगवान ने इक इ'यां मर्यादा बनाई। अगस्त मुनि जिन्ने साधु संत हे, उ'नें आखेआ, "राम, इक शिव जी दा मंदर अपने हत्थें बनाई ओड़, तेरे सारे कीते दे पाप, ब्रह्म हत्या दा, दूआ, त्रीया, सब धुची जाना।" शिव जी दा मंदर, महाराज। राम जी ने उसले ब्राह्मणें दे आखने पर, ऋषियें दे आखने पर समुंदर दे कंढे इक विशाल शिवलिंग दी स्थापना कीती, जेह्ड़ा अज्ज बी मंदर ऐ रामेश्वर, त्रेता युग दा बने दा। रामेश्वरम, के राम के ईश्वर कौन है? शिव। राम के ईश्वर शिव, के शिव के ईश्वर रामेश्वर। राम जी ने उस्सै मौके हनुमान गी आखेआ, "हनुमान, जा कलाश उप्परा जाइयै शिवलिंग लेई आ, इत्थै स्थापन करना।" केह्ड़ा बंदा जेह्ड़ा जल्दी जल्दी लेआग, क्योंकि म्हूर्त जा दा ऐ, अज्ज गै स्थापन करना ऐ। हनुमान आखन लगा, "प्रभु, मी गेआ ते आया।" दूआ हनुमान अंदर थोड़े जे बी मैं आई गेई, ते मेरे बगैरा ते कोई कम्म दूआ करी नहीं सकदा। ते भाई, परमात्मा चाहे ते कीड़ी कोलू हाथी मरवाई ओड़दे। कोई बड्डा नहीं ऐ, कोई निक्का नहीं ऐ। इक बारी पार्वती ने शिव जी गी पुच्छेआ कलाश पर, "प्रभु, मूर्ख कौन ऐ ते ज्ञानी कौन ऐ?" ते शिव जी ने आखेआ, "कोई मूर्ख नहीं ते कोई ज्ञानी नहीं, जिसी राम जैसा बनाना चाहे वैसा बंदा बनी जंदा। कोई ज्ञानी नहीं ते कोई मूर्ख नहीं। राम जिसी ज्ञानी बनाना चाहे ओह् ज्ञानी, राम जिसी मूर्ख बनाना चाहे ओह् मूर्ख, क्योंकि सारें दी डोर जेह्ड़ी ऐ ओह् राम दे हत्थ।" उस्सा समें हनुमान गेआ शिवलिंग लैन कलाश दे उप्पर। हनुमान गी एह् हे भई मेरे कोलू जल्दी कोई नहीं लेआई सकदा। ते भगवान कुसै अंदर अहंकार ते रैह्न नहीं दिंदे। पिच्छू दा म्हूर्त लग्गी पेआ। हनुमान गी थोड़ी देर होई गेई। हून शिव जी दिंदा शिवलिंग ते हनुमान लेइयै औंदा, ते शिव जी बी गैब होई गेदे हे। हनुमान उत्थै बेहियै बलगदा रेहा। ते राम ने आखे दा कि शिव जी कोलू लेइयै आया अपने हत्थें। ते शिव जी, राम ते शिव इक्को हन दोए। थोड़ा जेहा राम हनुमान गी बी दस्सना चांह्दे हे कि मैं जेह्दे कोलू जां ओह्दे कोलू कम्म करवाई सकना। उस्सा मौके म्हूर्त जा दा हा, ब्राह्मण जेह्ड़े पूजा करा दे आखन लगे, "राम, म्हूर्त जा दा ऐ, अजे हनुमान नहीं आया, ते म्हूर्त चली गेआ ते फिर शिवलिंग दा केह् बनग?" उसलै म्हूर्तें पर कम्म चलदे हे। उस्सा मौके भगवान राम ने सीता गी आखेआ, "सीता, फटोफट बालू दा शिवलिंग बना, बालू रेत, समुंदर दी रेत दा शिवलिंग बना।" सीता ने अपने हत्थें कन्नै बड़ा सोह्ना शिवलिंग बनाया, बालू दा, रेत दा। ब्राह्मणें लोकें मंत्र पढ़ियै ओह् शिवलिंग स्थापन करी ओड़ेआ। उस शिवलिंग दा नां पेई गेआ, बोलो रामेश्वर भगवान की जय। एह् बी 12 ज्योतियें लिंगें च इक ज्योतिर्लिंग ऐ जेह्ड़ा राम ने स्थापन कीता। राम बी शिव जी दी पूजा करदे हे, कृष्ण बी शिव जी दी पूजा करदे हे, परशुराम ते है गै शिव जी दा भगत है। तो उस्सा मौके इन्ने चिरा गी जिसलै शिव जी दा मंदर बनी गेआ, ते जिन्ने राम जी दे खास बंदे हे ना उत्थै, मेन मेन जामावंत, सुग्रीव, विभीषण, सारे जिन्ने, इ'नें सारें फिर अपना अपना खूह त्यार कीता, अपना अपना जल कड्ढियै ओह्दे उप्पर चढ़ाया। अज्ज बी रामेश्वर जाओ ते 27 खूहें दा खरे शनान करवांदे न, पता निं 23 न कि 27 न, में होई आए दा पर गिने में बी हैनी, पर सारे बाल्टी सुट्टी उप्पर। अपना अपना खूह त्यार करी ओड़ेआ सारें देवतें, जेह्ड़ा शिव जी उप्पर उसलै जल चढ़ाया। इ'यां बंदा जंदा कपड़े खोह्लियै ते ओह् बाल्टियां सुट्टदे जंदे उप्पर, फिर दूए खूहा कोल जाओ, उन्न बाल्टी सुट्टी ओड़नी उप्पर। एह् उत्थै इन्ने खूहें दा शनान करियै ते फिर जाइयै भगवान दा दर्शन करवांदे न ओह्। 27 खूह न उत्थै, जेह्ड़े उसलै देवतें बनाए, इ'नें बानर सैना ने बनाए। उस्सा समें केह् होआ, इन्ने चिरै गी हनुमान शिवलिंग लेइयै कलाश उप्पर आई गेआ। अग्गें दिक्खेआ ते मंदर त्यार होई गेदा, पूरा मंदर कंप्लीट। जिसलै हनुमान गी पता लग्गा, ओह् मंदर ते बनी गेआ। हनुमान बड़ा दुखी होया, बड़ा दुखी होया, भगवान कन्नै नाराज होई गेआ। भगवान कन्नै नाराज होई गेआ, "भगवान, मी दिन रात दौड़ी दौड़ी थक्की गेआ, ते तुसें जे मंदर बनाना हा ते मिगी की एड्डी दूर भेजी ओड़ेआ?" इक ते में पूजा दा आनंद निं दिक्खेआ, ते दूआ तुसें मिगी एड्डी दूर भेजी ओड़ेआ, फिर तुसें पिच्छू रेता दा मंदर बनाई ओड़ेआ। प्रभु, मिगी कैह्दे वास्ते भेजेआ?" भगवान ने हनुमान गी आखेआ, "हनुमान, इ'यां कर, एह् जेह्ड़ा में स्थापन कीते दा, इसी पुट्टी ओड़ ते एह्दी जगह तेरे आह्ला रक्खी ओड़नी।" हनुमान गी ही ना कि मेरे जिन्ना कुसै च बल हैनी, मेरे जिन्ना कुसै च जोर हैनी। इ'यां रेता दा निक्का जेहा शिवलिंग, हनुमान ने टिल्ल मारी ओड़ी, शिवलिंग हिल्लेआ बी हैनी। महाराज जी, कोई बड्डा निं, कोई ज्ञानी निं, कोई शूरवीर निं जिसी राम जैसा बनाना चाहिए। हनुमान ने टिल्ल मारी ओड़ी, ओह् रेता दा शिवलिंग हनुमान कोलू हिल्लेआ बी नेईं, जेह्ड़ा एड्डे एड्डे प्हाड़ चुक्की आंदा। हनुमान इ'यां शर्मिंदा होइयै परें बेही गे। राम जी ने आखेआ, "इद्धर आ बच्चू, तेरे अंदर थोह्ड़ा जेहा मैं औन लगी पेदी ही।" राम ने आखेआ, "तेरे अंदर थोह्ड़ी जेही मैं औन लगी पेदी ही। ते करोड़ें दे स्हाबा बानर बालू न, सारें कोलू प्यारा खरे मियें आं। मिगी तां राम जित्थै निं उत्थै भेजदे न। खरे इं'दे एह् सब मेरे कोलू घट्ट न।" राम आखन लगा, "जिसलै एह् चीज कुसै इंसान दे अंदर आई जाए कि सारें कोलू स्याना मियें आं, सारें कोलू समझदार मियें आं, उसलै फिर भगवान कोई ना कोई खेल खेली ओड़दे।" हनुमान, तेरे अंदर अहंकार जन्म लैन लगी पेदा हा, उस अहंकार गी तोड़ने लेई में सारी लीला कीती ऐ। हनुमान ने हत्थ जोड़े ते राम दे चरणें च सिर रक्खी ओड़ेआ, "प्रभु, मेरे ते है गै तुस, तुसें निं मिगी बचाना ते मिगी कु'न बचाना ऐ?" पता लग्गी गेआ प्रभु, अज्ज दे बाद पता लग्गी गेआ मेरे बिच जेह्ड़ी शक्ति ऐ, ओह् राम दी ऐ, मेरी अपनी शक्ति हैनी। फिर हनुमान कोलू कदें नहीं खोया कि मैं कीता, हनुमान कोलू इ'यै खोया, "जो कुछ किया राम ने किया, मैं कक्ख नहीं कीता।" मी ते राम दा दूत आं, मी ते राम दा सेवक आं। पैह्ले नेईं ते केईं बारी होई जंदा हा। फिर भगवान ने आखेआ, "जा हनुमान, कोई गल्ल निं, चिंता निं कर, तू जे एड्डी दूरा लेई गै आए दा ते इत्थै स्थापन करी ओड़। जिसलै जेह्ड़े बी भक्त मेरे दर्शन करन आवा करङन, पैह्ले तेरे लिंग दे दर्शन करङन ते फिर मेरे दर्शन करङन, ते उसी फल प्राप्त होग। इस करियै रामेश्वरें जाओ ते पैह्ले हनुमान जी दा शिवलिंग ऐ, उसी दर्शन करियै फिर अंदर राम जी दा शिवलिंग दे दर्शन होंदे न।" अज्ज बी ओह् स्थापना ऐ महाराज जी। एह् ज्योतिर्लिंग ऐ रामेश्वर, एह् राम जी ने शिव जी दा मंदर बनाया हा। जेह्ड़े लोक इत्थै दर्शन करङन, उं'दे बड्डे बड्डे पाप, गौ हत्या, ब्रह्म हत्या जैसे पाप खत्म होई जान। समुंदर दा स्नान करियै जेह्ड़े रामेश्वर दे दर्शन करन, मैं पिछले साल करी आया, मैं खुद करी आया। ओह् बी पुल है जेह्ड़ा उसलै राम जी ने लंका जाने लेई बन्नेआ हा ना, अद्धा चू तोड़ी ओड़े दा भगवान ने विभीषण दे आखने उप्पर। अद्धा अजें बी है, उसी धनुष कोटी आखदे न। ओह्दे चमुखे समुंदर ऐ, बिच थोह्ड़ा जेहा टापू ऐ। और धनुष कोटी विभीषण ने उसलै आखेआ हा, "प्रभु, इस पुल तोड़ी आओ, नेईं ते जने खने ने लंका आई जाना ते मेरे कोलू लंका जित्ती लैनी।" ओह् फिर राम ने तीर मारियै ते अद्धा पुल तोड़ी ओड़े दा। ओह् पुल जेह्ड़ा बन्ने दा हा राम ने, उसी धनुष कोटी आखदे। अज्ज बी ओह् राम जी दा स्थापन मंदर ऐ, जेह्ड़ा रामेश्वर धाम ऐ। राम जी दे दर्शन करने कन्नै, रामेश्वर दे दर्शन करने कन्नै इंसान दे पाप खत्म होंदे। क्योंकि मैं लक्ष्य बनाया हा कि 12 ज्योतिर्लिंग दर्शन करने न। क्यों? 12 ज्योतिर्लिंगें दा मैं पढ़ेआ हा कि जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दा सवेरे शामी नांऽ लेई ओड़दा ऐ, ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे न। ते जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करी लैंदा, ओह् संसार च मुक्त होंदा ऐ, ओह् शिव जी दा गण बनी गेदा होंदा ऐ। तो मैं लक्ष्य बनाया कि पैह्ले 12 ज्योतिर्लिंग करने न, फिर जाइयै होना। पता निं, एह् ते शरीर तंदरुस्त गै होवे ते होंदे, तो जिसलै शरीर बेकार होई जा ते कुत्थूं होंदे? मैं इस करियै सारे ज्योतिर्लिंगें पर भगवान शिव दी कृपा कन्नै दर्शन करी आए दा, अक्खी दिक्खी आए दा। अक्खी दिक्खे दा होवे नी, फिर उसी कथा सनाने दा मजा औंदा ऐ। जेह्ड़ी चीज इ'यां अक्खियें दिक्खी दी, ओह्दे च कथा दा नजारा औंदा ऐ। इक इ'यां सुनी सनाई दी होंदी, जेह्ड़ी सुनी सनाई दी होंदी, ओह्दा मजा निं औंदा, क्योंकि ओह् सुनी दी ऐ गल्ल, पता निं उत्थै एह् गल्ल है कि नेईं है। ते जेह्ड़ा बंदा अक्खी दिक्खी आए दा होवे, उसी फिर कथा जिसलै ओह् सना दा होंदा, उत्थै पुज्जी गेदा होंदा। ओह् पूरा पूरा सीन ओह्कड़ा दिक्खा दा होंदा ऐ। हून में कथा तुसेंगी सना दा हा, आपूं में रामेश्वर धाम पुज्जी गेदा हा, क्योंकि में अक्खीं दिक्खी आए दा। में ओह् बी खूह् जित्थै शनान करवांदे हे, उसलै उत्थै बी जि'यां बाल्टियां सुट्टदे जंदे न, अग्गें बंदा चलदा जंदा ऐ। तो इस करियै जेह्ड़ा बंदा इस अक्खीं दिक्खने कन्नै कथा दा थोह्ड़ा रूप रंग बनी जंदा ऐ। पैह्ले उसी अक्खीं दिक्खो, जेह्ड़ियां पुराने च गल्लां लिखी दियां ना, उ'नेंगी तजर्बे दे बिच लेआनो, अक्खीं दिक्खो ते फिर कुसै गी सनाओ, फिर ओह्दा नंद गै बक्खरा होई जंदा महाराज। तो एह् राम जी दा मंदर, रामेश्वर दा मंदर बनाइयै राम जी ब्रह्म हत्या दे पाप कोलों मुक्त होई गे। जेह्ड़ा रावण मारने दा पाप हा, ओह् तुची। राम जी ने एह् लीला करियै असें लोकें गी दस्सी कि पाप कोलू बचो। पाप घसीटियै बंदे गी नरकें च लेई जंदा ऐ। पाप निं करो, क्योंकि पाप करगे, आखदे शरीर कन्नै निं जाना, पर साढ़ा कीते दा पाप पुन्न अग्गी च बी निं सड़ना, ओह् साढ़े कन्नै चली जाना। ते फिर कैह्ली कट्ठा करना महाराज जी? पुन्न कट्ठे करचै अस, कैह्ली पाप कट्ठा करना? उस दे बाद च साढ़ा 12वां ज्योतिर्लिंग आई गेआ घुष्मेश्वर। एह् जेह्ड़ा घुष्मेश्वर ज्योतिर्लिंग ऐ ना, बड़ी सुंदर एह्दी कथा ऐ। एह् बी महाराष्ट्र औरंगाबाद दा बस लैने पौंदी, कोई 17 किलोमीटर जाने पौंदा इक जंगल दे बिच। उस जंगल दा नांऽ बैरुल गांव। इ'यां जंगल ऐ, प्हाड़ न, उत्थै एह् 12वां ज्योतिर्लिंग ऐ घुष्मेश्वर। महाराष्ट्र दा बार्डर लगदा ऐ, आंध्रा दा ते महाराष्ट्र दा बार्डर ऐ। तो आखदे ओह् घुष्मेश्वर ज्योतिर्लिंग जेह्ड़ा 12वां, ओह् कि'यां शिव जी आए उत्थै? इक ब्राह्मण शिव जी दा भक्त, शिव जी दे भक्त जेह्ड़े होंदे न, ओह् न्यारे होंदे। ओह् ब्राह्मण शिव जी दा भक्त, रोज शिव जी दी पूजा करनी, मन चित्त उन्न अपना शिव जी दे चरणें च लाए दा। उसदी पत्नी दा नांऽ हा सुदेहा। उं'दे घर कोई संतान निं होई, कोई औलाद निं होई। काफी चिर होई गेआ ब्याह् होए दे, कोई 15-20 साल, कोई औलाद निं होई। एह् पुत्तर बी ईश्वर दी कृपा कन्नै मिलदे न। जिसलै औलाद नेईं होई ते जेह्ड़ी उस ब्राह्मण दी पत्नी ही ना, ओह् ब्राह्मण गी आखन लगी, "तुस इ'यां करो कि कोई दूआ ब्याह् करी लैओ, जेह्दे कन्नै थुआढ़ा अग्गूं वंश चले। मेरे च ते औलाद होई निं।" ते उन्न आपूं गै अपने पति दा ब्याह्, ओह् निं मन्ना दा ऐ, ब्राह्मण निं मन्ना दा, आखा दा कि जे इस जन्म च मिगी नेईं पुत्तर थ्होआ ते खरे अग्गें बी नेईं होवे, ते ठीक ऐ, लंघी गेई उम्र, शिव शिव जपा दे आं, पर घर आह्ली ने मजबूर कीता कि तेरा वंश कि'यां चलग, एह् ऐ, वो ऐ। ओह् बदोबदी उसदी पत्नी ने अपनी निक्की भैन लेई आंदी उस ब्राह्मण लेई। ओह्दा नांऽ हा गुशमा। आहा, गुशमा दे नांऽ कन्नै गुशमेश्वर बनेआ। जेह्ड़ी निक्की भैन उन्न लेआंदी ना, अपने पति कन्नै ब्याही, ओह् शिव जी दी भगत न। सारी दिन ओह् शिव जी दी पूजा करदी रौंह्दी। बाज गी थोह्ड़ी साफ कर यार। हरि ओम नारायण। ओह् सारी दिन शिव जी दे जल चढ़ांदी रौंह्दी ही, शिव जी दे हार बुनी बुनी पांदी रौंह्दी ही। मिट्टी दा शिवलिंग रोज बनाना अपने हत्थें उन्न, जेह्ड़ी निक्की बाद च ब्होई, मिट्टी दा शिवलिंग बनाना, फिर उसी स्नान करवाइयै, त्यार करियै ते तलाऽ दे बिच विसर्जन करना। तलाऽ ओह् अज्ज बी ऐ, इस मौके बी ऐ, उसी शिवालय आखदे न। महाराज शिव जी दी भक्ति च मस्त रौंह्दी ही, शिव जी दी पूजा करदी रौंह्दी ही। परमात्मा शिव दी कृपा होई, ओह् गर्भवती होई। उसदे घर पुत्तर होआ, जेह्ड़ी निक्की ही। जिसलै पुत्तर होआ ना, ते सारे रिश्तेदार, सारे लोक मबारखां देन आए। जिसलै मबारखां देआ दे हे लोक, ओह्दी बल्ले बल्ले होई गेई, जै जैकार होई गेई, भई पुत्तर होया, पुत्तर होया। सारे निक्की दियां प्रशंसा करन लगी पे, ते जेह्ड़ी बड्डी घर आह्ली ही ना ब्राह्मण दी, ओह् दुख करन लगी पेई। अपने हत्थें गै भैन लेआंदी ते अपनी गै भैना दा दुख करन लगी पेई, ईर्षा करन लगी पेई। मना बिच ओह्दे ईर्षा आई गेई। ते घर मेरा हा, बाह् बाह् एह्दी होआ दी, मेरी हैनी होआ दी। ओह्दे मन च ईर्षा ने जन्म लेआ। एह् ईर्षा बड़ा बड्डा कोढ़ ऐ इंसान गी लग्गे दा। ईर्षा जानदे ओ नी? दुख करना। एह् बंदे दे ढिड्डा गी इ'यां जलांदा रौंह्दा हर समें। जि'यां गैस कन्नै ढिड्ड छाती जलदी ना, गैस कोलू बी ज्यादा छाती जलदी ईर्षा कन्नै बंदे दी। ईर्षा कदें नेईं होवे ते इंसान गी रब्ब मिली जाए। पर अज्ज कलयुग दे विच ईर्षा करने आह्ले झुंडे दी झुंड मिलङन तुसें, पैह्ले नेईं होंदे। ईर्षा होई गेई ओह्दी बड्डी घर आह्ली दे कन्नै। सोचा दी एह्दे पुत्तर होई गेआ, सारे लोक एह्दी प्रशंसा करा दे, सारे लोक एह्दी महिमा गा दे, मिगी कोई निं पुच्छा दा। ओह् सड़न भुज्जन लगी पेई, सड़न भुज्जन लगी पेई, सड़ी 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 सड़ी, जेह्ड़ी कोई पूजा करदी ही ओह् बी छड्डी बैठी। ईर्षालु बंदा इक दिन पाइयै भ्रिश्ट होई जंदा। ओह् मंदरें कोलू बी दूर होई जंदा, सत्संगें कोलू बी दूर होई जंदा। इक दिन ओह् इन्नी ईर्षा ओह्दे अंदर होई जंदी कि ओह् लोकें दी फिर निंदेआ करन लगी पौंदा चौकें च बेहियै। फिर उसी सुआ निंदेआ दे कोई कम्म गै निं होंदा। फिर हर बंदे दी ओह् निंदेआ करग जेह्ड़ा ईर्षालु इंसान हो। ईर्षा बड़ा बड्डा गंद ऐ इंसान दे अंदर, एह् निं मरदा। ईर्षा करन लगी पेई अपनी सक्की भैना दा, ते एह्दे मुड़ा होई गेआ ते मेरे निं होया। ओह्दी जिसलै जै जैकार, ओह् बचारी भोली भाली ही, ओह् सारी दिन शिवजी दी गै पूजा करदी रौंह्दी, सारी दिन शिवजी गी नुहालदी रौंह्दी ही। ओह्दा कुसा कन्नै दुख निं ही, कुसा कन्नै वैर निं ही। ओह् ते अपनी भैन गी बी बड्डी गी आखदी, "तेरा गै पुत्तर ऐ एह्। मेरा ते शिवजी ऐ, मेरा शिवजी दे बगैरा दूआ कोई निं।" ओह् शिवजी दी इक नंबर दी भक्तन है। पूजा पाठ करदी ही, शिवजी दे जल सारी दिन चढ़ांदी रौंह्दी ही। इक दिन महाराज जी, जिसलै पुत्तर कोई 15 सालें दा होया, 16 सालें दा, ते ब्राह्मण आखन लगा, "चल, मी बुड्ढा होई गेदा, हून इसी ब्याही ओड़चै।" निक्के हारे गी ब्याही ओड़ेआ। पर ओह् जेह्ड़ी बड्डी घरै आह्ली ही ना, ओह् बड़ी दोखन होई गेदी ही। ओह् मुड़े दा बी दुख करदी ही ते भैना दा बी दुख करदी ही। दुख करी करी ओह् पूजा पाठ बी छोड़ी बैठी दी ही। दुख करी करी ओह्दा सुभाऽ इन्ना क्रूर जेहा होई गेदा हा, इन्ना गंदा ओह्दा सुभाऽ होई गेदा हा कि उस कोल सुआ निंदेआ दे होर कम्म गै नेईं। प्रोपोगंडे, निंदेआ, एह् ईर्षा करने आह्ला बंदा निंदेआ चुगलियां करदा ऐ। महाराज जी, इक दिन उन्न केह् कीता, जेह्ड़ी ब्राह्मण दी बड्डी पत्नी ही, सुत्ते दा मुड़ा बड्ढी ओड़ेआ, टोटे टोटे करी ओड़े, निक्के निक्के पीस करी ओड़े। बड़ी मुश्कलें पुत्तर थ्होया हा। तलवारी कन्नै सुत्ते दे मुड़े दे पीस करियै ते बोरी च पाइयै ना, ते तलाऽ दे बिच सुट्टी बैठी। ईर्षा एह् चीज ही, ईर्षा गी जमदे सांभी लैओ, नेईं ते एह् ईर्षा जिसलै जुआन होई गेई ना थुआड़े अंदर, एह् ईर्षा इन्नी खतरनाक चीज बनी जंदी ऐ कि बंदे दे मनुक्ख जन्म गी नरक च लेई जंदी ऐ। ईर्षा गी जन्म गै निं लैन देओ। ईर्षा बहुत खतरनाक चीज ऐ। ईर्षा जेह्ड़ा दुख करना, बहुत गंदी चीज ऐ बंदे दे अंदर, और एह् साढ़े सारें दे अंदर ऐ। पर केईं लोक एह्दे उप्पर ख्याल रखदे न एह्दा, ते कुतै ज्यादा ते निं होन लगी पेई। जि'यां शुगर बधी जाए ते बंदे गी लेई जंदी, इ'यां ईर्षा बी बंदे गी लेई जंदी। उस्सा समें ईर्षा निं करनी, जेह्दा बी दिक्खना, आखना, "भगवान दी किरपा एह्दे उप्पर भाई, मेरे उप्पर अजें किरपा निं, एह्दे उप्पर किरपा ऐ।" बस आखना, "भगवान दी किरपा ऐ।" कुसै गी मान सम्मान मिला दा, ओह्दा दुख निं करना, आखना, "एह्दे उप्पर मेरे भोले बाबा दी किरपा ऐ, तां इसी मान सम्मान मिला दा।" कुसै गी मते पैसे मिली गे न, अमीर होई गेआ, आखना, "एह्दे उप्पर भाई भगवान दी किरपा ऐ, इन्न दान पुन्न कीते दे न, मी हैनी कीते दे।" जिसलै इ'यै लेई भावना होग ते फिर साढ़े अंदर ईर्षा जन्म निं लैग। फिर निं साढ़े अंदर ईर्षा। ईर्षा साढ़े अंदर उसलै जन्म लैंदी ऐ जिसलै अस ओह्दा दुख करने आं। उस्सा समें बच्चे दे टोटे टोटे करियै बोरी च पाइयै ते तलाऽ च सुट्टी ओड़े। सुनेओ कथा। ते जेह्दा मुड़ा हा ना, ओह् बचैरी अग्गें शिवजी दी पूजा करा दी ही। ओह् शिवजी दी भगतेआनी ही। शिवजी दी पूजा बिच बैठी दी ही। इन्ने चिरै गी नूंह् रोंदी रोंदी आई गेई। ओह्दे अग्गें हत्थें गी चूड़ा पेदा हा, अजें ब्याह् म्हीना होआ होए दे। रोंदी पिटदी आई गेई, पूरा कमरा लहू लुहान होए दा। रोंदी पिटदी आई अपनी सस्स कोल। अग्गें सस्स बचैरी शिवजी दी पूजा करा दी ही। शिवजी दी पूजा च बैठी दी ही। सस्स कोल रोन लगी, आखन लगी, "दिक्खो, मेरा घर लटोई गेआ, थुआड़े पुत्तर गी कुसै ने बड्ढी ओड़ेआ, मारी ओड़ेआ।" ते जिन्न मारे दा ओह् मती रोआ दी, जिन्न मारे दा ओह् मती पिट्टा दी ही। एह् फफे कुट्टने आह्लियां बड़ियां होंदियां। एह् भगवान, केईं ते बुड्ढियां इन्नियां फफे कुट्टन होंदियां, एह् मालका। हे परमात्मा, राम राम बी बड़ा जपदियां ते अंदरो अंदरी अगले दा कलेजा कड्ढी लैंदियां महाराज। राम राम सत्संग च बी फटोफट अग्गें चली जाना ते म्हल्ले च कुसै गी साह् बी निं लैन देना। में तां निं आखा दा, एह् फफे कुट्टने आह्ले। इक बुड्ढी फफे कुट्टने, बड़ी पखंडन बुड्ढी। ओह्दी पोतरी बमार होई गेई, बुड्ढी दी। जिसलै हर हर महादेव की। महाराज मेरी ड्यूटी बदोबदी लगांदे न। मैं कोई रेगुलर सिंगर नहीं आं, बस इ'यां ही, जि'यां तुसीं गा दे ओ, इ'यां मैं भी थोह्ड़ा जेहा गुनगुनाई लैन्ना। ते महाराज, इक नहीं, फिर दो गाने पौने, इक कन्नै ते पता नहीं लगदा भी। ते जेह्ड़ा इं'दी पसंद दा, ओह् मैं बाद च सनाना। पैह्लें थोह्ड़ा जेहा मैं गर्म होई जांग जरा, मेरा इंजन गर्म होई जा ते फिरी ओह्दी सुरताल जरा शैल बनी जाग। ते उस तो पैह्लां तुसीं सारे मेरे नाल बोलना ऐ। अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, सारे बोलो, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, हम कैसे भव से लगेंगे किनारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, तो हम कैसे भव से लगेंगे किनारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे। पतितों को पावन है करते कृपा निधि। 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 किए पाप हैं इस सुयश के सहारे, अगर नाथ देखो अवगुण हमारे अगर नाथ देखोगे, अवगुण हमारे तो हम कैसे भव से लगेंगे किनारे, अगर नाथ देखोगे। अवगुण हमारे अगर नाथ देखोगे। हमारे लिए क्यों देर किए हो, हमारे लिए क्यों देरी किए हो, हमारे लिए क्यों देरी किए हो, हमारे लिए क्यों देरी किए हो। गणिका अजामिल तो पल भर में तारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, तो हम कैसे भव से लगेंगे किनारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे। ये माना अधम है, अपावन पति है। ये माना अधम है, अपावन कुटिल है। ये माना अधम है, अपावन कुटिल है। ये माना अधम, अपावन कुटिल है। सब कुछ है लेकिन है भगवान तुम्हारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, तो हम कैसे भव से लगेंगे किनारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे। श्री राधे, हरि बोल। जे मन होगा पावन तुम्हारी कृपा से, ये मन होगा पावन तुम्हारी कृपा से। मन होगा पावन तुम्हारी कृपा से, ये मन होगा पावन तुम्हारी कृपा से। संदेश करके, करके बुहारें, अगर नाथ देखो अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, तो हम कैसे भव से लगेंगे किनारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे। बोलो शंकर भगवान की जय। सुख के सब साथी दुख में न कोई। मेरे राम, मेरे राम, तेरा नाम इक साचा, दूजा न कोई। सुख के सब साथी, दुख में न कोई। सुख के सब साथी, दुख में न कोई। मेरे राम, मेरे राम, तेरा नाम इक साचा, दूजा न कोई। जीवन आनी जानी छाया, जीवन आनी जानी छाया, झूठी माया, झूठी काया, फिर काहे को सारी उमरिया, फिर काहे को सारी उमरिया, पाप की गठड़ी ढोई। सुख के सब साथी, दुख में न कोई। श्री राधे, ताली सभी गाइए। कुछ मेरा। ना कुछ तेरा, ना कुछ मेरा, जे जग जोगी वाला फेरा। राजा हो या रंक सभी का, राजा हो या रंक सभी का, अंत एक सा होई। सुख के सब साथी, दुख में ना कोई। मेरे राम, मेरे राम, तेरा नाम एक साचा, दूजा ना कोई। हरि बोल। बाहर की तू माटी फांके, बाहर की तू माटी फांके, मन के भीतर क्यों ना झांके। उजले तन पर मान किया, उजले तन पर मान किया और मन की मैल न धोई। सुख के सब साथी, दुख में न कोई। सुख के सब साथी, दुख में न कोई। मेरे राम, मेरे राम, तेरा नाम एक साचा, दूजा न कोई। सुख के सब साथी, दुख में न कोई। बोलो शंकर भगवान की। धन्यवाद। तो एह् साढ़े मास्टर जी होरें बड़ा सुंदर भाव मन दा सनाया भोले बाबा गी। तो अज्ज अस इस कथा गी इत्थै विराम देआ दे आं। अच्छा, तो एह् कथा इस सावन मास दे विच शिव महापुराण दी कथा हा, जेह्ड़ी 4 तरीक कोला लेइयै ते अज्ज धोड़ी ही। ओह् कथा दी अज्ज विराम ऐ। अस भगवान शिव दे चरणें च प्रणाम करगे और माफी मंगगे कि हे भोले बाबा, इ'नें नमें दिनें विच साढ़े कोलों कोई पूजा च गलती होई गेई होवे, कोई कथा च गलती होई गेई होवे, क्योंकि अस कलयुगी जीव आं। कलयुगी बंदा जेह्ड़ा, ओह्दी बड़ी घट्ट सोच होंदी। ते थुआड़े मुख चों ते वेद निकले दे न। अस कलयुगी अनपढ़ लोक आं। इ'यां तेरा कीर्तन गै कीता प्रभु, तेरी कथा ते कु'न करी सकदा ऐ? थुआड़ी कथा गी तुस आपूं गै जानदे ओ। साढ़ा समझी लैओ कि इक कीर्तन गै होआ ऐ थुआढ़े चरणें च। साढ़ी पूजा गी स्वीकार करेओ। साढ़े कोलू कोई गलती होई गेई होग ते भगवान उसी माफ करेओ। और दूसरा, इस 9 दिन दे विच इस कमेटी ने साढ़ा बड़ा सेवा कीती ऐ, रौह्ने दी, खाने दी, कोई बी कुसै चीज दी कमी नहीं छोड़ी। बड़ी श्रद्धा कन्नै इन्नी आंच नहीं आन दित्ती, जेह्ड़ी मूंहा चीज कड्ढनी, ओह् चीज हाजर होई जानी। तो बड़ा अच्छा सानू इ'नें सहयोग कीता, सेवा कीती ऐ, जेह्ड़े अस आए दे हे इस भगवान दे चरणें च। तो मैं भगवान अग्गें प्रार्थना करंग कि प्रभु, सारें दा भला करेआं, जेह्ड़े जेह्ड़े तेरे द्वार आए न, जि'नें जि'नें तेरे द्वार च हाजरी पाई ऐ, और जेह्ड़े इत्थै कार्यकर्ता थुआढ़े चरणें च सेवादार न, कमेटी दे रूप च भगवान इ'नें तंदरुस्त रक्खेआं और ऐसे गै ओह् कर्म करदे रौह्न, ऐसे गै सत्कर्म उं'दे कोलू होंदे रौह्न। उं'दी बांह् फड़ियै तूं ऐसे गै सत्कर्म करवांदा र'वेआं कि उं'दा लोक बी बनी जाए, परलोक बी बनी जाए, और थुआढ़े चरणें कन्नै पक्के जुड़े दे रौह्न, थुआढ़े चरणें दे पक्के सेवादार बनी रौह्न, क्योंकि बहुत सेवा कीती ऐ, कुसै चीज दी उ'नें कसर नहीं छोड़ी। तो अस बी इस गल्ला च खुश आं। ते दूसरा, एह् सावन मास ऐ, सावन मास च हर साल गै पूरा म्हीना इत्थै कथां होंदियां रौंह्दियां न। केईं किस्म दे वक्ता लोक औंदे न, अपना अपना प्रचार भगवान दे चरणें च सेवा करियै जंदे न। तो मैं इ'यां गरीब जेहा ब्राह्मण, अनपढ़ जेहा, भगवान दे चरणें च माफी मंगङ कि प्रभु, मी कुछ नहीं आंदा, पर जो कुछ भी मैं गाया, थुआढ़ा कीर्तन गाया, मेरे कीर्तन गी स्वीकार करेओ। कोई गलती होई गेई होग ते भगवान मिगी बार बार मैं माफी मंगा, मिगी माफी देई ओड़ेओ। कोई बी, क्योंकि जेह्ड़ा बोलदा ओह्दे कोल गलती बी होई जंदी ऐ। होर बी जेह्ड़े मेरे कन्नै आए दे न, सारे इं'दी गलती मेरी गै गलती होंदी ऐ, सारे कोई होग ते माफ करेओ। कोई अच्छी गल्ल होर रक्खी लैएओ जेह्ड़ी कुसै गी नेईं ठेस लग्गी होगी, ओह् मिगी बापस करी ओड़ेओ। ते मेरी कथा गी मैं इत्थै गै विराम, भोले बाबा दा। आओ इक भजन गाने आं ते पंडित जी आरती करदे न। अच्छा, कलशें दे बारे च पुच्छा दे हे कि कलश जेह्ड़े न, एह्दी विधि एह् ऐ कि कलश कुसा बगदे पानिया च विसर्जन करने, जि'यां हून साढ़े ब्यास नदी ऐ, बड़ा पवित्र जल ऐ, कन्नै एह्दी महिमा जेह्ड़ी ओह् शास्त्रें च बी ऐ। तो ओह्दे बिच जल जेह्ड़ा असें जेह्ड़ा उ'नेंगी, एह् कलशें बिच असें सारे तीर्थ सद्दे दे, सारे देवता सद्दे दे, उ'नें तीर्थें गी असें विदा करना। विदा दा मतलब होंदा जि'यां साढ़े घर कोई गैस्ट औंदा ऐ ते फिर अस ओह्दी विदाई करने। इ'यां गै असें 9 दिन लेई इत्थै देवता सद्दे दे हे, तीर्थ सद्दे दे हे। अज्ज अस तीर्थ जेह्ड़े न ओह् ब्यास नदी, बगदी नदी च जल विसर्जन करी ओड़ना, तो नेईं ते थोह्ड़ा जल टब च पाइयै अंदर बाहर सारी जेह्ड़ा अपना आश्रम ऐ, मठ ऐ, पूरे मठ दे बिच त्रौंकी ओड़ना। संगत दे उप्पर थोह्ड़ा जेहा त्रौंकी ओड़ो, पंडित जी गी आखने आं, क्योंकि अमृत बनी जंदा कथा सुनियै। नारियल जेह्ड़ा ऐ, एह् प्रसाद ऐ, इसी प्रसाद दे रूप च लैना। अम्बा दे पत्तर जेह्ड़े न, इ'नें लाल खम्मनी च बनियै लड़ी बनाइयै ते मेन दरोआजे पर टंगी ओड़ने, एह् शुभ होंदे न। एह् लक्ष्मी इं'दे कन्नै औंदी। तुसें दिक्खेआ, कोई बी ब्याह् होवे, घरा च कोई फंक्शन होवे, ते अस अम्बें दी माला टंगी दी होंदी ऐ, इं'दी माला परोइयै ते आश्रम दे बिच गै मेन दरोआजे च टंगी ओड़नी, जि'यां कोई लंगर हाल ऐ, इद्धर टंगी ओड़ी। ते नारियल जेह्ड़ा ओह् प्रसाद होई गेआ, ते कलश जेह्ड़े न ओह् जल सारें उप्पर अभिषेक करियै, आश्रम च अभिषेक करियै, ते जेह्ड़ा ओह् बचे दा जल ओह् कुसै अच्छी जगह च, बगदे पानियै च जेह्ड़ा ओह् विसर्जन करी ओड़ना। तो इस करियै संजू, तू थोह्ड़ा जेहा जल लै ते सारें उप्पर थोह्ड़ा थोह्ड़ा। आए ना? हां, पंडित जी आए। तो एह् जल जेह्ड़ा 7 दिन असें 9 दिन कथा कीती ऐ, इस कथा कन्नै और मंत्रें कन्नै जेह्ड़ा पंडित जी होरें जल पाए दा अमृत ऐ, एह् सारें गी थोह्ड़ा थोह्ड़ा अभिषेक कीता जाग। तो बाकी जल जेह्ड़ा ऐ ओह् आश्रम च त्रौंकी ते बाकी कुसा क्यारी च जां कुतै बगदे पानिया च जेह्ड़ा ओह् प्रवाही ओड़ना, जित्थै लुआंग बिच निं आवे, पैरें दी लुआंग च निं आवे। हां, करो, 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 फटोफट करो। ते इन्ने धड़ी भजन गाने आं, पंडित जी थुआढ़े सारें उप्पर अभिषेक करी ओड़दे न। अंब दे पत्ते कन्नै नारियल चुक्की लैओ। जे बाल्टी ऐ, बाल्टी च पाई लैओ। हां, इ'यां सारें कोल। पैह्लें मेरे आह्ले पासै कर, इद्धर ले। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। एह् जल तुस अपने अपने घरें बी लेई सकदे ओ, बोतलें च पाइयै अपने अंदर बाहर बी त्रौंकी सकदे ओ। अपना माल बस्सा जित्थै सारे, एह्दे कन्नै तुस न्हाई बी सकदे ओ। जिसलै न्हाना, चार बूंदां ओह्दे च पाई लैनियां। तो बाकी जेह्ड़ा जल बचग, ओह् कुसा बगदे पानियै च जां कुसा क्यारी च जां बड़ा दे मुंढ प्रवाही ओड़ना। तो एह् जि'नें जि'नें लेना होग, ओह् लेई सकदे बोतलें च। हां, ठीक ऐ। हां, हां जी। हां, बस, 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 ओह् ठीक, ओह् ठीक। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेह्ड़े होआ, साडे बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शुदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शुदाइयां। साइयां, साइयां, कदी आ वड़ वेड़े ओ, आ वड़ वेड़े। साइयां, कदी आ वड़ वेड़े ओ, आ वड़ वेड़े। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। साइयां, साइयां, कदी आ वड़ वेड़े ओ, आ वड़ वेड़े। साइयां, कदी आ वड़ वेड़े ओ, आ वड़ वेड़े। हरि बोल श्री राधे। श्री राधे, जय हो। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे, कदी आ वड़ वेड़े ओ, आ वड़ वेड़े। साइयां, कदी आ वड़ वेड़े ओ, आ वड़ वेड़े। हरि बोल, जय हो श्री राधे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे। द्वारका नाथ साईं मेरे। पाल वे। बुलाया। पाल वे करदी आ बड़ नेड़े, ओ आ बड़ नेड़े। साइयां कदे आ बड़ बेड़े, ओ आ बड़ बेड़े। श्री राधे, जय हो। श्री राधे, जय हो। कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। साइयां। साइयां कदे आ बड़ बेड़े, ओ आ बड़ बेड़े। साइयां कदे आ बड़ बेड़े, ओ आ बड़ बेड़े। जय हो। शाम दे नाल। अज मैनू नच लैन दे, मैं नचना शाम दे नाल। अज मैनू नच लैन दे। नच लैन दे नी सानू नच लैन दे। नच लैन दे नी सानू नच लैन दे। नचना शाम दे नाल। अज मैनू नच लैन दे नी, मैं नचना शाम दे नाल। अज मैनू नच लैन दे। श्री राधे। दुनिया दे विच मैं नचेआ बथेरा। दुनिया दे विच मैं नचेआ बथेरा। फिर भी कोई बनेआ मेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। भोली वाला यार। अज मैनू नच लैन दे मेरा भोली वाला यार। अज मैनू नच लैन दे। नचना शाम दे नाल। अज मैनू नच लैन दे। हरि बोल श्री राधे। हरि बोल। पैरां दे विच घुंघरू बन के। पैरां दे विच घुंघरू बन के। अपने शाम दी जोगन बन के। अपने शाम दी जोगन बन के। जय हो। हरि बोल। मनाना सोहना यार। अज मैनू नच लैन दे, मैं नचना शाम दे नाल। अज मैनू नच लैन दे। मुरलियां वाला यार। अज मैनू नच लैन दे। मैं किसे कोलों नहीं डरना। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। जो मन चाहे उयो मैं करना। जो मन चाहे सोयो मैं करना। संसार। अज मैनू नच लैन दे। मेरा मुरली वाला यार। अज मैनू नच लैन दे। रीतां लालियां। सांवरे दे नाल। श्री राधे। ओ सांवरे दे नाल निभानी बड़ी औखी। सांवरे दे नाल। हरि बोल। अज मैनू नच लैन दे। हरि बोल। श्याम दे नाल। अज मैनू नच लैन दे। मुरली वाला यार। अज मैनू नच लैन दे। नचना श्याम दे नाल। अज मैनू नच लैन दे। हरि बोल। की जय। माता पार्वती की जय। गणेश भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लओ। ओह्दे बाद फिर प्रसाद। हरि ओम जय शिव ओमकारा। बोल हरि शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। भोले बालनाथ महाशिव। अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज 10 भुज ते सोहे, बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षय माला। वन माला। मुंड माला धारी। बोले मुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे, बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बाघंबर अंगे। बोले बाघंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ज्ञानत अविवेका, बोले ज्ञानत अविवेका। प्रणवाक्षर के माते, ओम अक्षर के माते, ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती। आरती जो कोई रोज गावे, सोले जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम हर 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 महादेव, जय शिव ओमकारा, बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, बोले बालीनाथ महाशिव अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव विद्या च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकेशहारे, गोविंद गोपाल माखन किशोरे, विद्यां देहि शरणं प्रदेहि, ज्ञानं देहि। नारायण नमोस्तुते, नारायण नमोस्तुते, नारायण नमोस्तुते। कर्पूर गौरं करुणावतारं, संसार सारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। शिव महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। यीशु का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा शनिदेव दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। सारे प्रसाद लिए जाना।